सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे हुंदे सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे हुंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। साढ़े सतगुरु प्यार सिखांदे जी। पैरें ढांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, हो इन्हां गुरुआं नूं हिरदे बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। श्री राधे, हरि बोल। जय हो। गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए। गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम। तो इक एहदी चाबी आइयै स्टेज उप्पर लेई सकदा। जय श्री। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण, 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 नारायण। हरि ओम नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। वंशी विभूषित करान्नवनीरधावा पीताम्बराधरोन्बिम्बफलाधरोष्ठधावा पूर्णाङ्गो सुन्दरमुखाद्रविन्दनेत्रा कृष्णात् परं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। उमा महेश भगवान की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। शिव महापुराण की जय। जयकारा शेरां वाली दा बोल सांचे दरबार की जय। शिव भक्तों की जय। हरि भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। कोई अपना नहीं है कोई। श्री राधे। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे, हरि बोल। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। कि मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे। हरि बोल, जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे? हरि बोल। जीऊं मैं किसके सहारे? अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे? अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे। श्री राधे। राधे राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद। गोपाल राधे। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः। जय हो। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 भगवान की जय। आवे कान्हा, नी मैं थक गया सैया पार। आवे मोहना, नी मैं थक गया सैया पार। आवे कान्हा, नी मैं थक गया सैया पार। आवे मोहना, नी मैं थक गया सैया पार। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा, गेइयां मौसियां जय हो, श्री राधे, हरि बोल। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। चमके किते पुन्निया देआ चंदा, कर दे दूर हनेरा। आवे कान्हा। निम थक गेइयां ओसियां पा। आवे मोहिना। निम थक गेइयां ओसियां पा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, जय हो। जे पापन दे मत्थे लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे लगना, सपने विच तू आ जा। हसन दा मैनू चाऽ कोई, रोना ही सिखला जा। आवे कान्हा। निम थक गेइयां ओसियां पा। आवे मोहिना। निम थक गेइयां ओसियां पा। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, गड्डियां होसियां पार। मिन्नत गड्डियां होसियां पार। श्री राधे, हरि बोल। विच उड़ीका मुकदे जाना। हौले तौले आ। विच उड़ीका मुकदी जाना। हौले तौले आ। दीवे प्यारे बुझन नूं आए। बैठी हां तेल मुका। दीवे प्यारे बुझन नूं आए। बैठी हां तेल मुका। आवे मोहि ना। मिन्नत गड्डियां होसियां पार। आवे कान्हा। मिन्नत गड्डियां होसियां। मैनूं तेरे मिलन दा, तेरे मिलन दा चाऽ। आवे कान्हा। श्री राधे। मिन्नत गड्डियां होसियां पार। शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच तीर्थराज प्रयाग, गंगा जमुना सरस्वती दे संगम पर सूत जी महाराज कहते हैं, ऋषियों, शिव महापुराण दी कथा उसले सुनने गी मिलदी ऐ जिसले मते ज्यादा पुन्न जीव दे होंदे। किन्ने पुन्न? जिन्ने आकाश उप्पर तारे न, एह्दे कोलू भी बद्ध पुन्न होन, फिर जाइयै शिव चरणें च मन लगदा ऐ, शिव भक्ति दे विच मन लगदा ऐ। बस शिव चरणें च मन लग्गा हा माता पार्वती दा। कैसा मन लग्गा? उ'ऐ माता सती जिदी तुस कल कथा सुना दे हे, दक्ष दे यज्ञ विच भस्म होने कन्नै दूसरा जन्म उन्न पार्वती दा लेआ, राजे हिमाचल दे घर। हिमाचल पर्वतराज, पर्वतराज हिमाचल दी पुत्री पार्वती बनी। हिमालय हिमालय दी पुत्री पार्वती। हिमालय इक रूप विच प्हाड़ ऐ, दूए रूप विच राजा ऐ, त्रिये रूप विच ओह् नारायण दा अवतार ऐ। तिन्न रूप न। इक रूप च पर्वत अति सुंदर, दूसरे रूप विच ओह् राजा भी ऐ, और तीसरे रूप च ओह् नारायण दा अंश अवतार। उस राजा हिमाचल दी पत्नी दा नां होया मैना। मैना दे घर पुत्री बनियै मां जगदम्बा ने पार्वती दा अवतार लिया। मैना पितरें दी कन्या, पितरें दी कन्या जेह्ड़ी ऐ, ओह् मैना हा, हिमाचल दी पत्नी ही। मैना दा भी जन्म मां दे गर्भ च नहीं होया। दक्ष प्रजापति दियां 60 कन्या हां। उ'नें 60 कन्याएं चों इक कन्या दा नां हा स्वधा। दक्ष ने उस स्वधा दा ब्याह पितरें कन्नै कीता। अरजम्मा नां दा पितर जेह्ड़ा ऐ, उस कन्नै स्वधा दा ब्याह होया। एह् जेह्ड़ी पितरें दी, उस स्वधा दे विचों मैना दा जन्म होया, जेह्ड़ी राजे हिमाचल दी पत्नी होई, पार्वती दी मां होई। पितरें दियां त्रै कन्या हां। राजे अरजम्मा नां दे पितर दा स्वधा कन्नै ब्याह होया, ओह्दे च त्रै कन्या होइयां, मैना, धन्या और कलावती। एह् त्रै अयोनी प्रकट होई। अपनी इच्छा कन्नै सारे लोकें च फिरदियां हां, अति सुंदर हां। इक दिन तिन्ने भैनां फिरदियां फिरदियां श्वेत दीप भगवान नारायण दे लोक च गईयां। अग्गें उत्थे देवी देवतें दी सभा लग्गी दी ही। एह् बी जाइयै उत्थे बेही गेई। उस सभा विच चार साधु आई गे, चार महात्मा, जिंदा नां सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। एह् कथा कु'न सुना दे? नारद। सना दे कु'न? ब्रह्मा जी। नारद गी जिसले मोह होई गेआ ते उस समें उन्नै शिव पुराण कथा सुनी ही अपने पिता ब्रह्मा कोला। फिर नारद गी शांति मिली। शांति मिलदी गै मनुक्ख गी भगवान दी कथा च ऐ। जब तक साढ़ा मन कथा विच नहीं लगग, सानू शांति नहीं मिलदी। साढ़े मन इन्ने चंचल होई गेदे, भड़की जा दे। शिव चरणें च मन गी लाना, मन गी टकाना बड़ा मुश्कल ऐ। इक सकैंट भी शिव जी दे चरणें दा एह् मन ध्यान करी ओड़े ते इसगी सुख शांति मिले। चार साधु आई गे, जिंदा नां हा सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। इयां नंग मनुंगे आई गे। जिसलै साधु आए ते सारी सभा खड़ी होई, उंदे स्वागत लेई खड़ी होई। एह् त्रै कुड़ियां नहीं उठियां, एह् बेही रहियां अपने आसन उप्पर। कन्या ही। सनक सनंदन ऋषि गी क्रोध आई गेआ, गुस्सा चढ़ी गेआ कि एड्डे एड्डे देवी देवता साढ़े आने पर खड़े होई गे अपने अपने आसन उप्परा। एह् त्रै कुड़ियां इन्नियां घमंडी, जेह्ड़ियां ना इ'नें कोई प्रणाम कीता ते ना खड़ियां होइयां। सनक सनातन ऋषि गी क्रोध आया, उ'नें तिन्नें कन्याएं गी श्राप देई ओड़ेआ, "जाओ, तुस स्वर्ग च रौह्ने दे काबल नेईं, तुस मृत्यु लोक विच जन्म लैओ।" ओह् त्रै कुड़ियां साधुएं दे पैरें डिग्गी पेइयां, "बाबा, माफ करी ओड़, एह् श्राप देई ओड़ेआ तूं। कु'दा मन करदा इस स्वर्ग च जाने गी, पर असेंगी बी दुनिया च जाने पौना हून, मृत लोक च। साढ़ी कदूं मुड़ियै इस मृत्यु लोक च वापसी होग, कदूं दोबारा स्वर्ग मिलग?" सनकादि ऋषियें आखेआ, "देवियो, तुसें गलती दा फल मिलेआ ऐ। जाओ, एह् जेह्ड़ी सारें कोलू बड्डी मैना ऐ, एह् जिसलै पार्वती गी जन्म देग, पार्वती दी मां बनगी जिसलै तूं, पार्वती साक्षात जगदम्बा दा अवतार ऐ, आद शक्ति ऐ, जिसलै ओह् तेरे घर धी बनियै औग ते तेरी मृत्यु लोक च खलासी होई जाग, तेरा जन्म मरण खत्म होई जाग। पार्वती तेरे घर पुत्री बनियै औग।" दूसरी धन्या गी आखेआ कि जा, तू राजे जनक दी पत्नी सुनैना बनगी। तेरी घर जिसलै साक्षात सीता पुत्री बनियै औग, तेरी भी खलासी होई जाग, तुगी फिर स्वर्ग प्राप्त होग। तीसरी दा नां हा कलावती। उन्नै आखेआ, द्वापर युग विच जिसलै तूं वृषभानु दी पत्नी सुकृति बनगी, तेरे घर साक्षात राधा दा अवतार होग। तेरे घर जेह्ड़ी कन्या होग, ओह् जगदम्बा राधा होग, तेरी भी खलासी। ओह् त्रै पितरें दियां कुड़ियां हियां। उ'नें तिन्नें गी इत्थै जन्म लैने पेआ। जेह्ड़ी मैना हा, ओह् राजे हिमाचल दी पत्नी बनी ते उन्न पार्वती गी पुत्री बनाया। जेह्ड़ी धन्या हा, ओह् राजे जनक दी घरआह्ली बनी, सुनैना, ते उन्न सीता गी पुत्री बनाया। जेह्ड़ी त्री ही कलावती, ओह् वृषभानु दी पत्नी सुकृति बनी, ओह्दे घर राधा दा अवतार होआ। मैं सना दा हा, मैना कन्नै राजा हिमाचल दा ब्याह होआ। मैना ने ते राजे हिमाचल ने मां जगदम्बा गी अपनी पुत्री बनाने वास्तै, अपनी बेटी बनाने वास्तै बड़ी तपस्या की। पार्वती गी अपनी पुत्री बनाने लेई राजे हिमाचल ने घोर तपस्या की, बड़ी ज्यादा तपस्या। इक दिन राजे हिमाचल दी तपस्या पर मां जगदम्बा शेरां दी प्रकट होई। अष्टभुजा देवी शेर उप्पर बैठी दी, इ'यां बिजली आंग लेखा तेज प्रकट होई गेई राजे हिमाचल और मैना दे सामने। दोए राजा ते रानी हत्थ जोड़ियै खड़ोई। मां जगदम्बा पार्वती शेर उप्पर बैठी दी अष्टभुजा देवी आखन लगी, "राजा, किस लेई मिगी याद कीता ऐ? बोल, मंग कुछ।" राजा हिमाचल आखन लगा, "देवी, जिस दिन तू दक्ष दे यज्ञ विच सती होई ही ना, उस्सा दिना कोलू में तपस्या करना शुरू करी ओड़ेआ। पर इ'यै मेरे घर धी बनियै औनी चाहिदी। ते मिगी एह् वरदान दे कि तेरे आंग लेखा मेरे घर बेटी होवे। माता अष्टभुजा देवी जगदम्बा आखन लगी कि मेरे आंग लेखा मिये आं, दूआ ते कोई है नहीं। मी सारे संसार दी मां, मी आद शक्ति आं। मिगी माया भी आखदे न, पूरे संसार गी मोहने आह्ली मी आं। भगवान कन्नै जीव गी मलाने आह्ली भी मी आं, सुआलने आह्ली भी मी आं, जगाने आह्ली भी मी आं। कण कण विच मी बसनी ऐ, मिगी लोक शक्ति दा अवतार आखदे न। एह् सारा संसार मेरे चलाए दा चला दा। पूरे संसार दी मी मां, मिगी जगन माता आखदे न। राजा कुछ मंग। आखन लगा, मेरे घर तू बेटी बनियै आ, मेरा भी नां उच्चा होई जाए दुनिया च। तो उसा समय अष्टभुजा देवी मां जगदम्बा ने आख्या, जा राजा, हून तू तपस्या बंद कर, मी सदा सदा शिव पत्नी आं, शिव गै मेरे पति न, मी शिव कोलू कदें अलग नहीं होई। जे लोकें गी मी अलग होई दी लब्भनी ऐ ते ओह् मेरी लीला होंदी ऐ। मैं ते शिव इक आं, शिव दी शक्ति गै मेरा नां। जा, मी तेरे घर पुत्री बनी आऊं, बेटी बनी आऊं, तेरा यश दुनिया दे विच फैलांग। और पहले मी दक्ष दे घर पुत्री बनी आई ही, पर दक्ष ने मेरा अपमान कीता, तां मी उसी छोड़ी ओड़ेआ। हून मी तेरे घर बेटी बनी आऊं, तपस्या करियै अपने भोले बाबा गी पांग, अपने शंकर भगवान गी पांग, क्योंकि मैं शंकर बगैरा इक सकैंट भी दूर नहीं होई सकदी। शिव और शक्ति, शिव परमात्मा, परम पिता परमात्मा, ते शक्ति सारे जगन माता, सारे संसार दी मां। इ'यै जग जननी शिव कन्नै जीव गी मलांदी ऐ। इ'यै जग जननी माता कुसा पर खुश होई जाए ते शिव जी कन्नै बंदे गी मलाई ओड़दी। ते जे इ'यै माता कुसा कन्नै नाराज होवे ते जीव कदें भी शिव कन्नै नहीं मिली सकदा। इस करियै प्रार्थना करनी, हे जगदम्बा, हे मां पार्वती, हे उमा, साढ़े उप्पर भी किरपा कर, असें भी शिव चरणें कन्नै जोड़, साढ़ा भी शिव जी दे प्रति प्रेम होई जाए, शिव जी दी भक्ति असें प्राप्त होवे, क्योंकि भक्ति कोलों बड्डा सुख कोई नहीं। लिखे दा ऐ, भक्ति स्वतंत्र सकल सुख खानी, बिनु सतसंग पावे न प्राणी। पुण्य पुंज बिना मिलु नहीं सतसंगा। आखदे, बगैर सतसंग दे भक्ति नहीं मिलदी, भक्ति बगैरा भगवान नहीं मिलदे, ते पुन्न बगैरा सत्संग नहीं मिलदा। पुण्य पुंज बिना मिलु नहीं सतसंगा। जब तक जीव दे पुन्न नहीं होन, उसी सत्संग नहीं मिलदा। सत्संग दे बगैरा भक्ति नहीं मिलदी, भक्ति दे बगैरा भगवान नहीं मिलदे। शिव ने सती गी सनाया हा, भक्ति मेरी नौ प्रकार दी, नौ प्रकार दी भक्ति ते नौ गै प्रकार दी उपभक्ति। इ'यै तरीके ने मिगी पाने दे। पहली भक्ति श्रवणम, मेरी कथा सुननी, प्रेम कन्नै मेरी कथा सुननी। जियां जियां मेरी कथा सुनग जीव, मैं ओहदे हिरदे विच बसदा जागा। फिर मेरा कीर्तन करना, श्रवणम कीर्तनम। पहले कथा सुननी, फिर बेह्ले जिसलै होई जाओ ते ओह्दा कीर्तन करना। कीर्तन केह् करना? नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एह् कोई औखा थोड़े ऐ, दो अक्खर न बस। एह् मेरा कीर्तन करो बेह्ले टैम, बेह्ले टैम नेईं ते त्रै टैम जरूर करना। इक सवेरे, हर मनुक्ख लेई, हर स्त्री लेई तिन्न टैम कीर्तन करना। इक सवेरे, त्रै संध्या होंदियां, प्रातःकाल, मध्यकाल, सायंकाल। तिन्न संध्या हर स्त्री और हर पुरुष ने करनी। एह् वेद दी आज्ञा ऐ, एह् वेद दी आज्ञा ऐ हर मनुक्ख लेई। प्रातःकाल संध्या ब्राह्मण लेई ते पूरी विधि कन्नै, ते बाकी आह्ले लेई दो घड़ियां सवेरे बौह्ना, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, 12 ज्योतियें लिंगें दा कीर्तन करी ओड़ना। फिर थोड़ा जेहा दपैह्री जिसलै दो पैह्र मिलन, उसलै बी कोई 5 मिंट बेहियै नमः शिवाय, नमः शिवाय करना, दो संध्या होई गेइयां। ते त्री संध्या तरकालें, उसलै बी कोई 10 मिंट बौह्ना, हर स्त्री, हर पुरुष ने फिर कीर्तन करी ओड़ना, ओह्दी तरकाल संध्या होई गेई। जेह्ड़ा संध्या नेईं करदा, ओह्दा जीवन पशु दे बराबर होंदा। किन्ना सरल जेहा तरीका साढ़े वेद ने आज्ञा कीती दी ऐ हर मनुक्ख नूं। प्रातःकाल दी संध्या ब्राह्मण लेई ते विधि कन्नै, बाकी आह्लें लेई इ'यां कीर्तन गै करी ओड़ो त्रै टैम, ओह् बी भगवान गी कबूल होई जंदी। संध्या जेह्ड़ी ऐ तिन्न किस्म दी, गायत्री बी तिन्न किस्म दी। प्रातःकाल दी जेह्ड़ी संध्या करने असें, उस संध्या च असें कोह्दा, किस गायत्री दा ध्यान करना ऐ? जेह्ड़ी गायत्री हंस पर बैठी, सरस्वती दा रूप, जेह्ड़ी मध्याकाल संध्या ऐ, मंध्याकाल संध्या, ओह्दे विच असें लक्ष्मी दा ध्यान करना ऐ, गरुड़ उप्पर बैठी, गरुड़ सवारी। जेह्ड़ी सायंकाल संध्या ऐ, ओह्दे उप्पर असें मां जगदम्बा पार्वती दा ध्यान करना ऐ, बैल उप्पर बैठी दी, नंदी उप्पर बैठी दी। एह् त्रिकाल संध्या इसी आखदे, त्रिकाल गायत्री बी इसी आखदे। तो भगवान आखा दे, पैह्ली भक्ति मेरी कथा सुननी। कथा सुनगी ते भगवान कन्नै प्रेम होग, कथा गै नेईं सुनगे ते प्रेम कैसे? फिर कीर्तन करना, तीसरा सिमरन करना मेरा। भोले बाबा आखा दे, सती मिगी याद करना, मेरा ध्यान करना, भावें 5 मिंट गै करना, जरूर करना। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम, मेरी पूजा भी करनी, मेरी पूजा करनी। मूर्ति कोलों शिवलिंग दी पूजा करने दा 1000 गुना फल ज्यादा होंदा। मूर्ति कोलों पिंडी दी पूजा करनी, शिवलिंग दी पूजा करनी, 1000 गुना फल ज्यादा। मूर्ति कोलों सालीग्राम दी पूजा करनी, 1000 गुना फल ज्यादा। मूर्ति कोलों माता दी पिंडी दी पूजा करनी, 1000 गुना फल ज्यादा। पिंडी निराकार स्वरूप ऐ, पिंडी परमात्मा स्वरूप ऐ, ईश्वर स्वरूप। जोत, जिसी अस जोत आखने आं, ओह् जोत पिंडी ऐ, चाहे ओह् शिव दी पिंडी ऐ, चाहे ओह् माता दी पिंडी ऐ, चाहे ओह् नारायण दी पिंडी सालीग्राम। इंदी पूजा दा साढ़े वेदें च 1000 गुणा फल ज्यादा दस्सेआ। मूर्ति पूजा ते कलयुग च शुरू होई। पैह्ले शिवलिंग दी पूजा होंदी ही, सालीग्राम दी पूजा होंदी ही, माता दी पिंडी दी पूजा होंदी ही। उस समें मैं सना दा हा, अर्चना पूजा करनी, फिर प्रणाम करना, हमेशा अपने आप गी दास भावना च समझना। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। जिन्ना चिर मनुक्ख दे अंदर न्हेरा होवे, इन्ना चिर ओह् भड़कदा ऐ, उसी शांति नहीं मिलदी। जिसलै न्हेरा दूर होई जाए, शिव कृपा कन्नै फिर ओह् इक जगह बेही जंदा। जित्थै बौंह्दा उत्थै रब्ब पाई लैंदा, जित्थै बौंह्दा उत्थै रब्ब पाई लैंदा। रसखान दी समाधि तुसें वृंदावन दिक्खी दी होनी। रसखान भगत इक मुसलमान होया कृष्ण दा। ते रसखान दी समाधि जेह्ड़ी ऐ, ओह् रमण रेती ऐ। ते बांके बिहारी जेह्ड़े, ओह् वृंदावन। किन्ना फर्क ऐ? कोई 15 किलोमीटर दा फर्क ऐ। पर रसखान नहीं जंदा भगवान दे दर्शन करन। रसखान इक जंगल च बेहियै कृष्ण कृष्ण जपदा हा। कृष्ण बांके बिहारी रसखान कोल मिलन औंदा हा, रसखान मिलन नहीं जंदा बंसी आह्ले। बस जिसलै अंदर लो होई जाए, फिर तुसें ही भगवान कोल नहीं जाने पौना, भगवान चलिए थुआड़े कोल औग। पक्की गल्ल ऐ, भिल्लनी भगवान कोल नहीं जंदी, भगवान भिल्लनी दे घर औंदा। न्हेरा दूर होई गेआ। हे राम जी मेरे अंदर हनेरा, हे राम जी मेरे। मेरे अंदर ते है, थुआड़े पता नहीं है कि नहीं। जेह्दे अंदर नहीं न्हेरा, ओह् नहीं बोलो, पर जिंदे अंदर है, मेरे आंह्गर लेखा, ओह् बोलो। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। मड़ा बोलो, अज्ज साक्षात भोले बाबा बैठे दे न ते खरे ओह् कुतै सुनी लै ते थुआड़ा न्हेरा दूर करी ओड़े। सच बी आखा ना, जे अज्ज बी निं ना बोले ते फिर न्हेरा बनी रौह्ना, क्योंकि ओह् दिक्खा दा ऐ, भई बोला दे ना, हून न्हेरा इं'दा दूर करने कौन? नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। भाई, शिव जी कोलू बड्डा कोई सतगुरु है, ओह्दे कोलू बड्डा सतगुरु कोई नहीं। आओ, ओह्दे अग्गें थोड़ी प्रार्थना करी लैनी चाहिए। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। हे शिव जी मेरे अंदर हनेरा। हे शिव जी मेरे अंदर हनेरा। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। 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 दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। हे भोले जी, मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म निं करदे। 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 नी मैं सत्संग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। सत्संग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। थुआड़ी स्पीड ज्यादा ऐ ते मेरी स्पीड घट्ट। ज्यादा स्पीड च निं चलना, ज्यादा स्पीड च सड़कें पर लखोए दा होंदा। भई स्पीड स्हाबा दी रक्खनी, पर थुआड़ी ज्यादा बधी गेदी थुआड़ी। फिर बी गल्ल ओह् सनाने पौनी कि जेह्ड़ी जनानी मेरे कोल इक आई, इक माता मेरे कोल आई। सत्संग सुनना तेरा, मेरे अंदर हनेरा। जिसलै सत्संग च बौह्ना ते बोलना जरूर, राम राम जरूर बोलना। पता की? धुंधुकारी नेईं बोलदा। भागवत कथा सुनी दी तुसें? धुंधुकारी नेईं बोलदा। जंदे गै जमदूतें ओह्दा मूंह सी ओड़ेआ। भई तू कदें राम राम नेईं बोलदा। सत्संग जरूर बोलना। हां, जिसलै रुट्टी खानी उसलै मूंह बंद रक्खना। उसलै कदें मूंह बंद होवे ते बंदे गी रोग कोई निं लग्गे। ते जिसलै कीर्तन करना, मूंह सारा बाकी ओड़ना कि कोई पाप साढ़े अंदर निं रवै। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां। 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 दर्शन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। दर्शन गुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। हे शिव जी, मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म निं ओ करदी। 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 सिमरन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। सिमरन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। हे गुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे, हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे, हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे, हत्थ ते मेरे कम्म नहीं करदे। सेवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। सेवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। हत्थ कम्म करने दा मतलब, इ'नें हत्थें कन्नै दान करना। दान करने कन्नै हत्थें दी टौर बनी जानी। मंदर औना, कोई 10-5 रपेऽ दी पर्ची कटानी कि मंदर दी सफेदी लेई, मंदर विच जेह्ड़े सेवादार न उं'दी तनखाह लेई, मंदर विच जेह्ड़ा अखंड लंगर चला दा ऐ उस दी सेवा लेई, फिर जाइयै तीर्थ दा फल मिलदा। तीर्थ उप्पर जाना, 10, 20, 100 रपेऽ दी पर्ची कटानी, ओह् पर्ची थुआढ़ा सबूत होई गेआ, फिर जाइयै तीर्थ दा फल मिलदा। किस लेई पर्ची कटानी ऐ? कि मंदर दी सफाई लेई, मंदर दी मेंटेन लेई, मंदर दी डेवलपमेंट लेई। दिक्खो किन्ना बंदोबस्त इस कमेटी ने कीते दा ऐ। प्रधान होर अग्गें बैठे दे न, रोज सत्संग सुनदे न, हवन करदे न, पूरा सावन मास भगवान दी सेवा दे विच हाजर होंदे न। तो इस मंदर दी डेवलपमेंट लेई जिसलै मंदर औना, कोई 10-20 रपेऽ दा पर्ची जरूर कटानी। लंगर चलदा र'वै, मंदर दा सफेदियां होंदियां रौह्न, मंदरें दे मलाजमें दी तनखाह निकलदी र'वै, इस करियै फिर तीर्थ दा फल मिलदा। तां आखदे हत्थ मेरे कम्म निं करदे। हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे। रानी अहल्या बाई होलकर इक स्त्री होई, जिन काशी विश्वनाथ दा मंदर बनाया, जिन गया जी मंदर बनाया, जिन परली बैजनाथ ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगें उप्पर जाओ, अहल्या बाई होलकर दी प्लेट लग्गी दी ऐ। क्योंकि जिसलै ओह् शिव मंदर, शिव भगत हे, जिसलै शिव मंदर च जंदी ही ते ओह् दिखदी ही कि इत्थै कैह्दी कमी ऐ, ओह् कमी गी दिक्खियै आखदी ही, "जाओ भाई, मंदर दियां पौड़ियां बनाओ, मंदर दा गुमट बनाओ, मंदर दा लंगर चलाओ।" एह् होंदा तीर्थ करने दा फायदा। तीर्थ पर आनियै कुछ करना, ओह्दा पुन्न 1000 गुणा फल ज्यादा। एह् निं कि तीर्थ उप्पर अस आचै ते होर गंद पाइयै चली जाचै, ओह् उल्टा पाप होई जंदा। हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे। दवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे शिव जी, मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी, मेरे नेईं करदे। पैर ते मेरे कम्म नेईं करदे। पैर ते मेरे कम्म नेईं करदे, पैर ते मेरे कम्म नेईं करदे। सत्संग जाना तेरे मेरे अंदर हनेरा। सत्संग जाना तेरे मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सना दा हा, जिस तीर्थ दे उप्पर तुस बैठे दे ओ ना, एह् काठगढ़ आप शंभू, एह्दी महिमा कोई अज्ज दी नहीं ऐ, एह् अनादि काल कोलों पिंडी ऐ। आप प्रकट होए दे न। इत्थै साक्षात न, इत्थै जो इक इक पैर पुट्टने दा तुसेंगी यज्ञ दा फल प्राप्त होआ दा। एह् भोले बाबा दा साक्षात कैलाश ऐ। समझ लैओ कि तुस कैलाश उप्पर बैठे दे ओ, शिव दे घर बैठे दे ओ। इ'यै कैलाश ऐ। जित्थै बी शिव भूमि ऐ, शिव क्षेत्र ऐ, ओह् कैलाश ऐ। ते जे कैलाश बिच आनियै बी थुआड़ा मन नेईं लग्गे ते फिर कुत्थै लग्गग? जे शिव जी दे घर बेहियै बी थुआड़ा मन भड़का दा ते फिर दस्सो कुत्थै शांत होग? मैं सना दा हा, दिक्खो शिव किन्ने भोले न, इंदा नां भोलानाथ ऐ। इक शिव जी दा भक्त है भस्मासुर, राक्षस है। राक्षस भी तपस्या करदे न, पर राक्षस तपस्या ते करदे दूए गी धूं देने दी, दूए गी कष्ट देने दी। तपस्या ओह् निं होंदी, तपस्या ओह् होंदी जेह्दे कन्नै कुसै दा भला कीता जाए, जेह्दे कन्नै कुसै दा कल्याण कीता जाए, उसी तपस्या आखदे। भस्मासुर ने बड़ी तपस्या कीती भोले बाबा दी, महादेव दी। उस दी तपस्या पर शिव जी महाराज खुश होए। भोले बाबा आखन लगे, "बोल भगता, तू बड़ा मेरा नाम जपेआ ऐ, बड़ी तू मेरी भक्ति कीती ऐ, कुछ वरदान मंग।" तो भस्मासुर ने आख्या, "प्रभु, मी इसलेई भक्ति कीती ऐ थुआड़ी कि मिगी एह् वरदान देओ कि जिदे सिरा पर मी हत्थ रक्खां, उ'ऐ भस्म होई जा। जेह्दे सिरा पर मी हत्थ रक्खां, ओह् उ'ऐ जली जाए, भस्म होई जाए।" शंकर भगवान पता नहीं केह्ड़ी मस्ती दे विच हन, राम नाम दी मस्ती च बैठे दे। शंकर बाबा कोलू भी खोई गेआ कि जा, ऐसा ही हो, जिदे सिरा पर तू हत्थ रखगा, उ'ऐ भस्म। वरदान देई ओड़ेआ देई, तां गै इसी भोला आखदे न। तो भस्मासुर ने सोचेआ, एह् शिव जी दे कन्नै जेह्ड़ी इन्नी सुंदर स्त्री खड़ोती दी ऐ, कौन ऐ? पुच्छेआ, "भोले बाबा, एह् कौन ऐ जेह्ड़ी गौरा, इन्नी सुंदर स्त्री थुआड़े कन्नै?" उन्नै आखेआ, "मेरी धर्म पत्नी गौरा पार्वती जगदम्बा।" ते राक्षस, राक्षसें दी बुद्धि उल्टी होंदी। उन्नै आखेआ, "फिर इसी गै भस्म करो, पैह्ले शिव जी गै भस्म करो, ते इंदे कोलू पत्नी खोई लैओ।" एह् बस, एह् सोच ऐ राक्षसें दी। राक्षस सुभाऽ दा बंदा पढ़ाई बी करग ना ते लोकें गी धूं देने लेई करा दा होग। जो एमए बीए बी करी गेआ ते उन्नै लोकें गी कश्ट देने लेई पढ़ा दा। राक्षस अज्ज बी बथेरे न, कोई कमी थोड़ी ऐ राक्षसें दी। जेह्ड़ा एह् हे कि पैह्ले जमाने च जेह्ड़े राक्षस होंदे, उं'दे सिंग निकली जंदे हे ते पता लग्गी जंदा हा कि राक्षस न। खरा होए दा भगवान ने कलयुग बिच सिंगें आह्ला कम्म बंद करी ओड़े दा, नेईं ते खरे साढ़े सारें दे गै निकले दे होंदे। ऐ ही पैह्ले तुस रामायण महाभारत दिखदे, जेह्ड़ा राक्षस होंदा हा कुंभकर्ण दे बी सिंग हन। पैह्ले पता लग्गी, सिंगें कन्नै पता लगदा हा कि राक्षस ऐ ते राक्षसयानी। पर खरा इस मौके जेह्ड़े सिंग बंद करी ओड़े, ते नेईं ते पैह्ला खरे मेरा निकले दा होंदा। कि कलयुग बिच राक्षस सुभाऽ बड़ी जल्दी बनी जंदा बंदा। पर एह् लोक बड़े चलाक न कलयुगी, खरे सिंग निकलदे कुत्थुं, एह् मोने होई जंदे पैह्ले। उस्सा समें भस्मासुर सोचा दा, शिवजी दे सिरा पर हत्थ रक्खां, इसी भस्म करां ते एह्दे कोलू गौरां खोही लैं, पार्वती खोही लैं, इसी राक्षस सुभाऽ। महाराज जी, शिवजी कोलू गै वरदान लेआ ते शिवजी दे सिरा पर गै हत्थ रक्खन टुरी पेआ। आखन लगा, "पैह्ले तेरे कोलू गै शुरू करना।" भोले बाबा ने आखेआ, "भला स्यापा बनी गेआ।" अग्गें अग्गें भोले बाबा नट्ठा दे, पिच्छे पिच्छे भस्मासुर, शंकर भगवान जा दे, पिच्छे पिच्छे भस्मासुर आखा दे, "हे कृष्ण, हे गोविंद, हे मुरारी, मेरी रक्षा कर।" जिसलै संकट बनदा ऐ ते गोविंद गी याद कीता जंदा ऐ, क्योंकि गोविंद जेह्ड़ा ओह् छल बली ऐ। "हे नारायण, मेरी रक्षा कर, हे गोविंद, मेरी रक्षा कर, मेरा गै भगत मिगी भस्म करने पर चली पेआ ऐ।" जिसलै नारायण गी याद कीता, कृष्ण मुरारी गी याद कीता भोले बाबा ने, अग्गें अग्गें शिवजी जा दे, पिच्छे पिच्छे भस्मासुर जा दा। शिवजी कुत्थै नट्ठी गे? शिवखोड़ी। रियासी दे कोल, जम्मू दे कोल, रियासी डिस्ट्रिक्ट दे विच इक शिवखोड़ी क्षेत्र ऐ, उत्थै आप शंभू ऐ। ते इन्नी हारी गुफा ऐ, इन्नी हारी, बड़ी लंबी गुफा ऐ। उस गुफा दे बिच्चों लंघियै टेढ़े टेढ़े होइयै लोक ते उसदे दर्शन करन जंदे न। मैं खुद करी आया। शिवजी उस गुफा दे विच जाई बड़े। अजें बी ओह् गुफा ऐ इस मौके बी, आप शंभू ऐ उत्थै बी। ते इ'यां गुफें दे बिच्चें होई होई जाने पौंदा। ते फिर अग्गें दूर जाइयै शिवजी दे दर्शन होंदे। शिवजी उस प्हाड़ा दे विच छप्पी गे भस्मासुर कोलों। इन्ने चिरै गी नारायण गी याद कीता ते नारायण भगवान आई गे, कृष्ण भगवान आई गे। कृष्ण भगवान अग्गें बड़े छल बली आ। ईष्ट शिवजी दे नारायण कृष्ण, भगवान कृष्ण ने रूप बटाया, सन्यासी दा रूप बनाया, अग्गें खड़ोई गे। भस्मासुर ने प्रणाम कीती, साधु। भगवान कृष्ण ने आखेआ, "भाई भस्मासुर, 2 मिंट बेही जा, बड़ी जल्दी जल्दी जा दा, कुत्थै जा दा? केह् गल्ल होई? इन्नी काह्ली केह् ऐ? रुक 2 मिंट।" आखन लगा, "नेईं, में शिवजी गी भस्म करना।" उन्नै आखेआ, "भस्म कि'यां करना?" आखन लगा, "में तपस्या कीती ऐ शिव भोले दी, ते शिवजी कोलों में वरदान लेआ ऐ कि जेह्दे सिरा पर हत्थ रक्खें, उ'ऐ भस्म होई जाए।" ते शिवजी ने आखेआ, "ऐसा गै होग।" ते भगवान कृष्ण बने दे साधु, आखन लगे, "ओ, तू शिवजी दी गल्ल मन्नी आ? शिवजी ते बामरा ऐ, ओह्दी गल्ला पर कोई विश्वास करदा? ओह् ते हर समें मस्त रौंह्दा, उसी अपने परिवार दी परवाह निं, अपनी घरआह्ली दी परवाह निं, घरआह्ली भस्म होई गेई, ओह्दा पता लैन निं गेआ ओह्, ते ओह्दे पर तूं विश्वास करी लेआ?" जेह्ड़ा मड़ियें मसानें च रौह्ने आह्ला, जेह्दा कोई मां निं, प्यो निं, कोई रिश्तेदार निं, बड़ा चंगा बंदा, तूं इक पढ़े लिखे दा होइयै ते ओह्दे पर विश्वास करी। ओह्दी गल्ल कदें सच्ची होई?" मुरली आह्ले ने आखेआ, भस्मासुर आखन लगा, उन्नै आखेआ, "कदें तूं चैक कीता एह् वरदान?" आखन लगा, "चैक ते निं कीता।" ते उन्नै आखेआ, "फिर तूं कि'यां यकीन करी लेआ? ओह्दी ते गल्ल गै कोई निं मनदा, ओह्दी गल्ला पर यकीन करी लेआ तूं। पैह्ले चैक कर, भला कोई भस्म वरदान सच्चा गै झूठा?" उन्नै आखेआ, "फिर कैह्दे लेई तूं उसी भस्म करना?" आखन लगा, "ओह्दी घरै आह्ली ऐ गौरां पार्वती, उसी भस्म करियै ते मी गौरां गी ब्याह्ना, पार्वती गी ब्याह्ना।" ते उन्नै आखेआ, "पार्वती ने पता की कीते दा शिव जी कन्नै ब्याह्?" भगवान ने आखेआ, उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "शिव जी नचदा बड़ा शैल ऐ, शिव जी दा नांऽ नटवर ऐ। शिव जी नच्चा दे हे, नचदे नचदे पार्वती खुश होई गेई ते उन्नै ओह्दे कन्नै ब्याह् करी लेआ। पार्वती कन्नै जे ब्याह् करना ई ते पैह्ले नच्चना सिक्ख, नच्चने आह्ले पर खुश होंदी ओह्।" आखन लगा, "हैं? ते फिर में बी नच्चना, मिगी बी दस्सां कि'यां कि'यां नचदा शिव जी।" उन्नै आखेआ, "चल मेरे कन्नै तूं बी डांस कर, जे पार्वती गी ब्याह्ना ई।" ते मुरली आह्ला अग्गें छलबलिया, अग्गें अग्गें मुरली आह्ला नच्चन लगी पेआ, पिच्छे पिच्छे ओह् राक्षस नच्चन लगी पेआ। नचदे नचदे भगवान कृष्ण ने जिसलै हत्थ अपने सिरा पर अपना लेआंदा ते इ'यां कर, उन्न बी इ'यां कीता उप्पर। उन्न आखेआ, "थोह्ड़ी होर ख'ल्ल कर।" अपने उप्पर गै होर ख'ल्ल कीता, अजें बी निं भस्म होआ। उन्न आखेआ, "होर ख'ल्ल कर।" जिसलै ख'ल्ल हत्थ कीता, भस्मासुर स्वाहा होई गेआ, भस्मासुर भस्म होई गेआ। कृष्ण भगवान नारायण शिव कोल गे, आखन लगा, "ओ भोले बाबा, जाऊ जान देआ, इ'यै लेह् वरदान निं देआ कर। इन्नी जल्दी खुश होई जन्ना तूं भगतें पर। पैह्ले भगता दी कोई परीक्षा ते लै कर, भगत है कि'यै लेहा ऐ? बस जेह्ड़ा गड़बा जल चाढ़दा उसी गै तूं सब कुछ देई ओड़ना, ते ओह् बाद च लेइयै ते गलत कम्म करदा फिरदा। थोह्ड़ी परीक्षा करी लै कर। अज्ज ते चलो में तेरी रक्षा करी ओड़ी ऐ, इ'यै लेहा वरदान दोबारा निं देआं।" भोले बाबा ने आखेआ, "केह् करां मुरली आह्लेआ, मेरा सुभाऽ गै भोला ते में करां केह्? है गै भोला, जेह्ड़ा इन्नी धुप्पा बिच चलियै मेरे दुआरे औंदा ऐ, मिगी दया आई जंदी जिसलै में ओह्दे मुंहा पर पसीना दिक्खना, थक्के दा दिक्खना, में सोचना इसी सब कुछ देई ओड़ां, क्योंकि बड़ी मेहनत कन्नै मेरे दुआरे पुज्जा। इन्ना भोला सुभाऽ मेरा भोला।" नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 इक भजन ऐ भोले बाबा दा, समां होंदे कोल सुनने। सुनने आं, फिर कथा अग्गें शुरू करने आं। देओ मैं इक भजन शिव जी महाराज दा, भोले बाबा दा दरबार ऐ। ठुआलो कोई ना इसी। बचैरी मेरे आंगर लेखा उट्ठना नहीं होंदा। बोलिए शंकर भगवान, उमापति महादेव, बोलिए वीर बजरंगी, हर हर महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव। दिक्खो जी, आखदे जित्थे जित्थे भोले दा डमरू बज्जेआ, उत्थे लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां। ते कित्थे कित्थे जाके भोले दा डमरू बज्जेआ, सारेआं ने मेरा साथ देना ऐ, बोलना ऐ। एह् क्योंकि सारेआं नूं आंदा ऐ भजन। भोले बाबा दे दरबार ते रौनकां लग्गी दियां अज्ज। किन्ना अच्छा लग रहा है। सारेआं ने मेरा साथ देना, की कहना है? ओ मेरे भोले दा डमरू कित्थे बज्जेआ? मेरे भोले दा डमरू कित्थे बज्जेआ? लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। जित्थे बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। दिक्खो जी, भोले बाबा ने तांडव कीता सी, है ना? डमरू बजा के। ते तुस लोक बैठियै ताड़ी बी पूरी मारा दे। जेह्‌ड़ा उट्ठियै हाजरी लाई सकदा ऐ भोले दरबार ते, ओह् लाई सकदा ऐ, क्योंकि सारें दे गोडे दर्दां ऐ। लेकिन इत्थै गोडे दर्दां जेह्‌ड़ियां चली जंदियां, है ना? ते सारे ओह्‌दे नांऽ खड़े होके हाजरी लाओ। ओ मेरे भोले दा डमरू कित्थे बज्जेआ? लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। जित्थे जित्थे बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। बम भोले भोले। ताड़ी, ताड़ी, ताड़ी। जय जय शंकर। डमरू बज्जेआ मणि महेश। डमरू बज्जेआ मणि महेश। कटदे दुख ते कलेश। कटदे दुख ते कलेश। दुख ते कलेश। मेरे भोले दा डमरू उत्थे बज्जेआ। भोले दा डमरू। मेरे भोले दा डमरू उत्थे बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। बम भोले। डमरू बज्जेआ बिच कैलाश। डमरू बज्जेआ बिच कैलाश। जित्थे शिव होरां दा वास। जित्थे शिव होरां दा वास। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू उत्थे बज्जेआ। मेरे शिवा दा डमरू उत्थे बज्जेआ। हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। जय शंकर। बम भोले भोले। डमरू बजेआ पर मंडल। डमरू बजेआ पर मंडल। जित्थे भोले जी दा मंदर, जित्थे शिव शंकर दा मंदर। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू उत्थे बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। जय शिव शंकर। ताली, ताली मारिए, हर हर महादेव। जरा सारेआं ने उप्पर बाह्मां करके ताड़ी लगानी ऐ। फिर भोले बाबा ने तुहाडी बांह पकड़नी ऐ। ते अज्ज तुसीं कित्थे आए दे ओ? ते की कहना? डमरू बज्जेआ काठगढ़, डमरू बज्जेआ काठगढ़, जित्थे शिव होरां दा घर, जित्थे शिव होरां दा घर। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। लैह्‌रां लैह्‌रां हो गेइयां जित्थे जित्थे बज्जेआ। मेरे भोले दा डमरू जित्थे बज्जेआ। बोलिए वीर बजरंगी। हर हर। बेही जाओ, सोडा पी लैओ, कोको कोला। तो राजे हिमाचल दे घर साक्षात मां जगदम्बा पार्वती ने अवतार लिया। जयकारा जोतां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। महाराज जी, जि'यां राजे हिमाचल दे घर गौरां दा अवतार होया, आहा, प्रकृति ने हार श्रृंगार करी लेआ, नदियें तलाएं दे पानी निर्मल होई गे, धरती पर अपने आप फुल्ल खिलना शुरू होई गे। साक्षात जगदम्बा दा अवतार होया। राजा बड़ा खुश। दिक्खो, माता पार्वती चित्र म्हीने दी नौमीं आह्ले दिन ठीक राती दे 12 बजे मैया ने अवतार लिया। जयकारा पार्वती मैया दा। बोल सांचे दरबार की जय। दिक्खो, कृष्ण ने राती दे 12 बजे अवतार लिया ते माता जगदम्बा ने नौमीं आह्ले दिन, जिसी रामनौमीं आखदे, उस दिन राती दे 12 बजे अवतार लिया। जिल्ले पार्वती दा अवतार होया। राजे हिमाचल ने बड़ा दान कीता, बहुत दान कीता। साधु ब्राह्मणें गी खूब दान कीता, गरीबें गी दान कीता, दुखियें गी दान कीता। दान करने कन्नै ग्रैह् गतां बंदे दियां दूर होंदियां। बोलिए शिव शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। सबना दा रखवाला शिव जी, डमरुआ वाला जी, डमरुआ वाला। ऊपर कैलाश रैंह्दा भोलेनाथ जी। सबना दा रखवाला शिव जी, डमरुआ वाला जी, डमरुआ वाला। ऊपर कैलाश रैंह्दा भोलेनाथ जी, महादेवा, ओ, तेरा डम डम डमरू, डम डम बजदा रहे। ओ, ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय। जय हो। ताड़ी मारिए, ओम नमो शिवाय बोलते जाओ। जय हो। दिक्खो जी, एह् सौदे सानू घरा च बी मिली जाने, लेकिन राम नाम दा गुणगान जेह्ड़ा ऐ, राम नाम दी कथा, शिव भोले दी कथा सानू घरा च नहीं मिलनी। कथा ध्यान करो, एह् सौदे साढ़ी जिंदगी च चले रहने। ओम नमो शिवाय शंभो, नमो शिवाय। ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय। बम भोले। मापेआं दी करी कोरा, महलां च रैंह्दी जी, महलां च रैंह्दी। उप्पर कैलाश रैंह्दा भोलेनाथ जी। ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय। बम भोले। जय शंकर। बम भोले। भंग च पींदा शिव जी, तूं नी रमांदा जी, तूं नी रमांदा। बड़ा ही तपारी मेरा भोला अमली। ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय महादेवा। ओ, तेरा डम डम डमरू, डम डम बजदा जा रहा। ओ, ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय। भोले बाबा जी, दर तेरे मैं आया जी, खाली झोली लाया जी, खाली झोली भर दो जी। हाँ भोले बाबा जी, दर तेरे मैं आया जी, खाली झोली लाया जी, खाली झोली भर दो जी। एह् बड़ा दयालु ऐ भोले बाबा, इन्ने के दयालु ऐ जे इक तुस ओह्दे सामने जाइयै खड़े होई जाओगे ना, ते थुआढ़े दिल दी बुज्झी लैग ओह्। आखदे, "जनी जान दिलां दियां जान जांदे न, साडी चंगी माड़ी भावना नूं पहचान जांदे न।" ते जेह्ड़ा जेह्ड़ा चांह्दा ऐ कि साडे भोले बाबा तों झोलियां भर लेइए, ते अपनी झोली अग्गें करियै आखो, "भोले बाबा जी, दर तेरे मैं आया जी, खाली झोली लाया जी, खाली झोली भर दो जी।" ओ भोले, दर तेरे मैं। जय हो। संगत दी आवाज आनी चाहिए। जय भोले। ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय शंभो, ओम नमो शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव की जय। हुन शांत होइयै बेही जाओ। तो मैं सना दा हा, कि माता पार्वती जिसलै निक्की हारी ही, बड़ी सुंदर कथा ऐ मैया दी, सुनो। ते ओह्दा मन च बड़ा बराग ऐ। कल्ली गै बाह्र चली जाना, केईं चिर उन्नै समाधि च रौह्ना, कुसै कन्नै बोलना निं, बस नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय करदी रौंह्दी। बड़ा घट्ट बोलदी ही, ज्यादा भजन करदी ही। इ'यै लेह् जेह्ड़े लोक होंदे न, ओह् दुनिया च बड़े घट्ट होंदे, उं'दी इज्जत बड़ी होंदी। मती बोलने आह्ले दी इज्जत घट्ट होंदी। तुस दिक्खी लैओ, जेह्ड़ा मता बोलने आह्ला बंदा, उसी लोक आखदे, "में कुड़-कुड़ करने आह्ला।" पार्वती निक्की हारी ही ते बूए अपने राजे दे मैह्लें चों बाह्र निकलना, जंगल च कुतै बेही जाना, समाधि लाइयै, फालतू गल्ल कोई निं करनी। गल्ल भगवान दी गै करनी, दूई गल्ल निं करनी। राजा ते रानी बड़े दुखी होए, सोचा दे, अजें पढ़ने दी उम्र ते सारी सारी दिन समाधियां लाई रखदी। इक दिन कुतै फिरदे फिरदे नारद आए राजे दे घर। राजे ने नारद दी बड़ी सेवा कीती, आरती कीती, पूजा कीती। फिर नारद ने पुच्छेआ, "राजा, सना, तू दुखी आ, केह् गल्ल? किस गल्ला दुखी आ? तू पर्वतें दा राजा होइयै बी दुखी?" पर्वत राज हिमाचल आखन लगा, "गुरु जी, होर ते मिगी कोई दुख नेईं, पर एह् मेरी पार्वती बच्ची मिगी बड़ी लाडली ऐ, एह् बोलदी ऐ नेईं, सारी दिन अक्खां बंद रखदी, शिव, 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 शिव करदी रौंह्दी। एह्दा कुतै मन निं लगदा ऐ।" जेह्ड़ी पार्वती नी तुस दिक्खा दे भगवान शंकर दे अग्गें, पार्वती दी पिंडी ऐ ओह्। सारी दिन शिव शिव जपदी रौंह्दी, फालतू निं बोलदी। महाराज जी, एह्दा केह् बनग? अजें इन्न पढ़ना ऐ, अजें इन्न होना जीना ऐ। एह्दा हत्थ दिक्खो, टिबड़ा दिक्खो, कि मेरी बच्ची दे कर्में च सुख बी है कि नेईं ऐ? कैसा जीवन ऐ एह्दा? तो निक्की जेही पार्वती गी राजे ने चुक्कियै लेआंदा, पिता ने पार्वती गी चुक्कियै लेआंदा। पार्वती जगदम्बा हा, बड़ी सुंदर गौरा हा, भोली भाली ही, कन्नै महाराज जी कुतै प्रकट होई दी ही, कोई सधारण थोड़े हे। राजा हिमाचल अपनी बच्ची गी गोदी च बठा दे ते नारद गी हत्थ दस्सा दे, आखा दे, "दिक्खो, मेरी बच्ची शैल पढ़ग इसी अच्छा कोई अग्गें बर मिलग? सब कुछ दिक्खेओ गुरु जी, थुआड़े कोलू बड्डा कोई जोशी निं ऐ, पंडत निं ऐ। तो जिसले नारद ने पार्वती दा दर्शन कीता ना, पार्वती दा दर्शन, नारद ने मन कन्नै उसी प्रणाम कीता। मना च नारद ने प्रणाम कीता, सामने निं, मना च। नारद ने सोचेआ जे में हत्थ जोड़ियै प्रणाम करङ ना, ते लोकें गी पता लग्गी जाना कि जगदम्बा दा अवतार ऐ, एह् सधारण कुड़ी है निं। मना च उसी प्रणाम कीता। एह् ते जग जननी माता ऐ। फिर नारद ने जिसले हत्थ दिक्खेआ ते नारद आखन लगे, राजा, तेरी जेह्ड़ी बच्ची ऐ ना, इन्न तेरा नां जुगें जुगें धोड़ी रोशन करी ओड़ना। जब तक सूरज, चन्न, धरती रौह्नी, तेरी बच्ची दा नां चलदा रौह्ना, तेरी बच्ची दी जय जयकार होंदी रौह्नी। ओह्दे पिच्छे इन्न माता पिता दा कुल बी तारी ओड़ना। एह् ते कोई साक्षात जगदम्बा देवी तेरे घर आई दी ऐ। पर इक गल्ल ऐ राजा, एह्दियां हत्थें दियां लकीरां दस्सा दियां कि जेह्दे कन्नै एह्दा ब्याह होना ना, ओह् अनाथ होना, ओह्दा माता पिता कोई निं होना, ओह्दा रिश्तेदार कोई निं होना। दूसरा, जेह्दे कन्नै एह्दा ब्याह होना, ओह् मड़ियें मसानें च रौह्ने आह्ला होना, नंग दड़ंग होना, सप्पें दी माला होनी, हत्था च डमरू होना, तरसूल होनी। जिसलै सारियां गल्लां दस्सियां, राजा दुखी होई गेआ। राजा आखन लगा, "महाराज जी, किनेही गल्लां करा दे ओ तुस? मी इन्ने लाड प्यार कन्नै अपनी धी पाली ते मी इ'यै लेह् कन्नै थोड़े ब्याह्नी, जेह्दा कोई घर घराट गै निं, जेह्दा कोई माता पिता गै निं, जेह्दा कोई रिश्तेदार गै निं, जेह्ड़ा मड़ियें मसानें च रौह्ने आह्ला, शमशान घाटें च रौह्ने आह्ला, अनाथ, बांबरा। महाराज जी, एह् तुस केह्ड़ियां गल्लां दस्सा दे ओ?" नारद ने आखेआ, "एह् ते आई गे दोश, पर हून गुण सुन। एह् सारे गुण जेह्ड़े मी दस्से ना, एह् शिवजी बिच न। जे कदें तेरी कुड़ी तपस्या करे ते शिवजी गी अपना पति बनाई लैए, ते सारे अवगुण बी गुण बनी जाने, सारे दोश बी गुण बनी जाने। ते शिवजी बगैर तपस्या दे मिलदा निं। शंकर भगवान गी बगैर तपस्या दे कोई पाई गै निं सकदा। इस करियै काठगढ़ औंदे ओ ना, ते बेहियै शिव शिव जप्पा करो। मत इत्थै बी आनियै इक दूए दा सोडा खोंदे रवो। में दिक्खा दा, इक माई ने त्रै बोतलां सोडा फड़ेआ। खरे किन्नी त्रेहाई दी ऐ बेचारी। ओह् दस, कुतै बमार होई जागी, शुगर होग ते कु'न लेग इत्थूं तुगी? में इ'यै दिक्खा दा हा, इन्ने भखोड़े जे होई गेदे अस। सबर है निं साढ़े मना च। जब तक साढ़े मन च सबर निं होग, सानू शांति कि'यां मिलग? अस दूए दा हिस्सा बी पी ओड़गे ते सोडा पचग? जेह्ड़ा दूए दा हिस्सा खाने आह्ला, उसी पचदा? हून त्रै बोतलां तूं सोडा पिया दी ऐ ते द'ऊं दा हिस्सा तूं रगड़ी गेई। फिर आखना गैस होई गेई, गैसा दा गोला उप्परा गी चढ़ा, बाद च गड्डी च मारनियां उल्टियां। पर मी आखा दा हा, माता पार्वती, नारद आखा दे, राजा, जे तेरी बच्ची तप करे, ते सारे जेह्ड़े लक्षण ने शंकर भगवान च न मिला दे। कदे तेरी बच्ची तप करियै शिवजी गी पाई लैए, अवगुण बी गुण बनी जाने। महाराज जी, उस्सा समें पार्वती सुना दी ही, सधारण कुड़ी थोड़े हे, ओह् ते अग्गें गै जगदम्बा जोत हे। पार्वती आखन लगी, "गुरु जी, फिर देर निं करो, जल्दी मिगी शिव जी दा मंत्र देओ।" 7 साल दी पार्वती, 7 साल की होंदी बच्ची, आखा दी, "गुरु जी, फिर मिगी मंत्र देओ जल्दी।" कैली कि गुरु बगैरा जेह्ड़ा मंत्र जप्पे दा, ओह् निष्फल होंदा। गुरु बगैरा कीते दा दान निष्फल होंदा, गुरु बगैरा कीते दा स्नान निष्फल होंदा ऐ। तां आखे दा, "गुरु बिन भव निधि तरही न कोई, जो बिरंचि शंकर सम होई।" श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। आखदे नारद ने पार्वती गी गुरु मंत्र देई ओड़ेआ। केह् मंत्र दित्ता? नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। पार्वती अपने माता पिता दी आज्ञा लेइयै दूर गंगा दे किनारे उठी गेई, जित्थूं गंगा निकली दी ऐ ना, गंगा दे कंढे ऐवें एकांत वातावरण, उस जंगल च बेहियै पार्वती शिव जी दी भक्ति कर लगी। रोज ब्राह्मणें गी दान करदी ऐ, रोज साधुएं गी दान करदी ऐ, ब्राह्मण पूजदी ऐ, साधु पूजदी ऐ, विधि कन्नै तप करा दी। एह् निं कि साढ़े आंगर लड़ियै घरा जाना, ते जेह्ड़ा लड़ियै जाग, ओह् कदूं पूरा होन लगा? आज्ञा लेइयै, गुरु मंत्र लेइयै, नारद गी गुरु बनाया। नमः शिवाय जपदे जपदे 3000 साल बीती गे। सुक्के पत्ते खंदी, जेह्ड़े पत्तर उप्पर झड़ियै ख'ल्ल पौंदे बिल पत्तर दे, बिल वृक्ष जेह्ड़े पत्तर ख'ल्ल झड़दे ना, सुक्की जंदे, ओह् खंदी, गंगा जल पींदी, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। इ'यां होई गेई जि'यां कोई पत्थर दी मूर्ति होंदी। इन्नी सुंदर है गौरा, इन्ने लाड प्यार कन्नै मां प्यो ने पाली दी ही, पर अपना शरीर सकाई ओड़ेआ शिव शिव जपदे। आहा, तप करना सिक्खना ते पार्वती कोल। पार्वती कोलू पुच्छो कि शिव कि'यां मिलदे, शिव कि'यां मिलदे न। एह् पार्वती दसदी ऐ कि शिव गी पाना ते कि'यां पाना। सोह्ने सोह्ने बिल पत्तरें दे हार परोंदी, सोह्ने सोह्ने गुट्टे दे हार परोंदी, शिवलिंग दी पूजा करदी, शिव उप्पर जल चढ़ांदी, सोह्ने सोह्ने शिवलिंग दा श्रृंगार करदी, सारी दिन शिव जी गी गै श्रृंगारदी रौंह्दी। सारी दिन शिव जी दे कोल गै बेही रौंह्दी। ऐसा मन उस शिवलिंग च लाया, शिव जी दे चरणें च लाया कि शिव शिव करदे करदे पत्थर होई गे। इ'यां सिर्फ शरीर बैठे दा लभदा हा, प्राण जेह्ड़े ओह् शिव होई गे। 3000 साल होई गेआ तप करदे। उसलै शिव जी, पार्वती दा नां पेई गेआ अन्नपूर्णा, अपर्णा। सुक्के पत्ते खाने कन्नै ओह्दा नां अपर्णा पेई गेआ। इक दिन बैकुंठ हिल्लेआ, ब्रह्मलोक हिल्लेआ, कलाश कंबेआ। पार्वती दी तपस्या कन्नै सारे लोकें दे लोक कंबे। सोचन लगे, "भुंचाल कैह्ली आवा दे?" लक्ष्मी नारायण गी पुच्छा दी, "प्रभु, एह् केह् होआ दा, धरती कंबा दी?" सारे देवते, "कु'न इन्ना घोर तप करा दा?" नारायण आखा दे, "लक्ष्मी, एह् पार्वती तपस्या करा दी शिव गी पाने वास्ते। गुरु कु'न ऐ? नारद। और शिव गी पाने वास्ते अखंड जोत जगाई दी ऐ। बस शिव शिव जपी जा दी ऐ, जल चढ़ाई जा दी ऐ, बिल पत्तर चढ़ाई जा दी ऐ। शिव कन्नै ब्याह करने वास्ते।" उस्सा समें शिव जी दा कलाश भी कंबेआ, सारे देवता कट्ठे होए, कलाश उप्पर गे। कलाश उप्पर जाइयै भोले बाबा गी आखन लगे, "भोले बाबा, उद्धर तारकासुर नां दा इक राक्षस, जिन्न देवतें कोलों स्वर्ग खोही लेआ। देवते स्वर्ग चों कड्ढी ओड़े, दर बदर भड़का दे। सारे देवता कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे, 'महाराज जी, तारकासुर ने साढ़े कोलों सुर्ग खोही लेआ ऐ।' ते ब्रह्मा ने आखेआ कि उसी ते वरदान दित्ते दा बी कि तेरी मौत शिव जी दे पुत्तरा हत्थें होग। तारकासुर ने वरदान मंगे दा हा कि मी मरां निं, ते जे मरां ते शिव जी दे पुत्तरें हत्थें मरां। सोचा दा शिव जी दा ब्याह गै निं होना, ते पुत्तर कदूं होना, ते मी मरना गै निं। इक पत्नी ही शिव जी दी, ते ओह् ते जली गेई ही दक्ष जग च। अदूं दा शिव जी योगी बनी गेदा, मलंग बनी गेदा, उन्न ब्याह गै निं करना, ते मेरी मौत निं होनी। ओह् इन्ना निडर होई गेआ कि देवतें गी मारी कुट्टियै स्वर्ग खोही लेआ, यज्ञ बंद करी ओड़े, हवन बंद करी ओड़े, पूजा पाठ बंद होई गेई, हाहाकार मची गेई। सारे देवता कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे, आखन लगे, "विधाता, एह् तारकासुर ने बड़ा हाहाकार मचाए दा, इसी मारो।" उन्न आखेआ, "चलो, शंकर भगवान कोल चलने आं।" ब्रह्मा, विष्णु, इंद्र, कुबेर, सारे देवता कट्ठे होए ते कलाश उप्पर गे। अग्गें शंकर भगवान समाधि दे विच बैठे दे, भोले बाबा, जि'यां इत्थै समाधि च बैठे दे न, इत्थै बी तुस दिक्खो समाधि च बैठे दे न। महाराज जी, इत्थै बी भोला बाबा साक्षात ऐ, कलाश ऐ जित्थै तुस बैठे दे ओ। नेईं यकीन तुसें ते औरंगजेब बी इत्थै मत्था टेकियै गेआ हा, मुसलमान औरंगजेब, जिन सारे फतेह करी ओड़ी ही, ते जिल्लै इत्थै पुज्जा फौजां लेइयै, आखन लगा, "एह् बाकी एरिया रेही गेआ फतेह करने गी।" ते फौजां आखन लगियां, "बादशाह, असेंगी हून साल-साल होई गेआ घरा निकले दे, 12-12 साल होई गेआ, अस हून घरें जाना।" शिव जी ने ऐसा मंत्र पढ़ेआ इत्थूं, फौजें दे मन उच्चाटन करी ओड़े। एह् सारियां विद्या ते एह्दे कोल न, तंत्र विद्या एह्दे कोल, जंत्र विद्या एह्दे कोल, मंत्र विद्या एह्दे कोल, केह्ड़ी विद्या निं ऐ भोले बाबा कोल? फौजां जवाब देई गेइयां औरंगजेब गी। लास्ट मौके औरंगजेब सोचा दा कि सारे फतेह करी आए, इत्थै मेरियां फौजां जवाब देई गेइयां, कारण केह् ऐ? दिक्खेआ ते इत्थै पिंडी, शिवलिंग, इस जगह च उसलै मंदर थोड़े, शिवलिंग। उन्नै आखेआ, "एह्दी कारण होआ, एह्दा कारण होआ।" सवेरे औरंगजेब ने आखेआ, "एह् शिवलिंग पुट्टी ओड़ो, इसी खत्म कर देओ, एह्दी बजह कन्नै मेरियां फौजां जेह्ड़ियां पिच्छे जा दियां।" सवेरे आए सेवादार, जिसलै इस शिवलिंग गी पुट्टन लगे, जेह्दे तुस दर्शन करा दे ओ, जिसलै पुट्टन लगे, शिवलिंग बिचों ऐसे मकौड़े निकले, ऐसे मकौड़े, कीड़ियां निकले, जिसी डंग लगदा जा दा, उ'ऐ मरदा जा दा। हजारां फौजां मकौड़ें गै मारी ओड़ी। एह् शक्ति ऐ महाराज। एह् कोई सधारण कलाश ऐ जी?" जिसलै बादशाह ने दिक्खेआ, औरंगजेब ने, "ओहो, एह् ते कोई परमात्मा शक्ति ऐ।" फिर सिर झुकाया, माफी मंगी, फिर जाइयै उन्नै चार दवारी करवाई, ड्योढ़ी बनाई। ओह् दिक्खो, साइडें पर बनी दियां अष्टकोण आह्ले दो चबूतरे बने दे साइडा पर, दिक्खेओ परली साइड, ओह् औरंगजेब दे बने। सिर झुकाया, मत्था टेकेआ, माफी देई ओड़, बख्शी ओड़। एह् ओह् भोले बाबा साक्षात। इत्थै केह् निं लब्भी जंदा जेह्ड़ा बंदा आवे। एह् साक्षात बैठे दे। औरंगजेब बी हत्थ खड़े करियै इत्थूं वापस होई। महाराज जी, मैं गल्ल करा दा हा, शंकर भगवान समाधि च बैठे दे कलाश उप्पर। उस्सा समें सारे देवता आइयै हाहाकार करदे। भोले बाबा ने आखेआ, "आओ नारायण, आओ ब्रह्मा जी, कि'यां आना होआ?" तुसें गी बेशक नेईं ना ओह् लब्भा दा, उसी तुस सारे लब्भा दे। ओह् सारें गी दिक्खा दा, कु'न कु'न मेरे दुआरे आवा दा। ते उस्सा मौके ब्रह्मा नारायण आखन लगे, "भोले बाबा, इस मौके तारकासुर ने हाहाकार मचाए दा ऐ, देवतें कोलू स्वर्ग खोही लेआ ऐ, ब्राह्मणें गी यज्ञ निं करन देआ दा, पूजा पाठ बंद होई गेई, हजारें गवें दे बध होआ दे, राक्षस गै राक्षस होई गे न। भोले बाबा, किरपा करो।" उन्नै आखेआ, "चांह्दे की ओ, सिद्धी गल्ल दस्सो।" उन्नै आखेआ, "प्रभु, चाह्न्ने आं कि मता चिर होआ हून कोई ब्याह् दिक्खे दे, बरात खाद्धे दे।" देवते चलाक बड़े हे। "मता चिर होआ कोई बरात खाद्धे दे, ब्याह् दिक्खे दे। भोले बाबा, तुस ब्याह् करो ते अस बराती बनचै ते मौजां मारचै।" शिव जी ने आखेआ, "ओह् ते पागल ऐ जेह्ड़ा ब्याह् करे। मी केह् लोड़ ऐ ब्याह् करियै, अग्गें कीता हा ते केह् खट्टेआ? ते जे थुआड़ा मन बरात खाने गी करा ते इक गेड़ा ब्होई आओ बिच्चा, जाओ बरात खाओ। मेरे कोल कैह्ली आवा दे? मी ते योगी आं, मी ते सन्यासी आं, मी ते इक फक्कड़ साधु आं, मिगी केह् लग्गा ब्याहें कन्नै?" आखन लगे, "नेईं भोले बाबा।" भोला बाबा आखा दा, "फिर बरात निं खानी, सिद्धा सिद्धी गल्ल दस्सो, गल्ल केह् ऐ?" ते गल्ल इ'यां पलेसना मारियै करा दे हे ना, संतें अग्गें, गुरुएं अग्गें, भगवान अग्गें पलेसना निं पाना, सिद्धी गल्ल करनी, क्योंकि एह् मना दियां बुज्झने आह्ले होंदे। इं'दे अग्गें जिन्ना बंदा पलेस मारियै गल्ल करे, इन्ना दूर होई जंदा बंदा। शिव जी, सिद्धा आखो भई गल्ल केह् ऐ? ब्रह्मा देवता आखन लगे, "प्रभु, गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ा तारकासुर ऐ ना, जिन्न देवतें गी स्वर्ग चों कड्ढी ओड़ेआ, जग निं, पूजा निं करन देआ दा। प्रभु, इन्न मृतु मंगी दी ऐ थुआड़े पुत्तर हत्थें, ते थुआड़ा ब्याह् होग ते पुत्तर होग, जे ब्याह् गै निं होआ ते पुत्तर कुत्थूं होना? ते प्रभु, साढ़े बारे च सोचो, अस ते दर बदर खज्जल होआ दे आं।" भगवान शिव आखन लगे, "सिद्धी चाल्ली हून बोलो, तुस आखा दे बरात खाने गी मन करा दा। प्रभु, ब्याह् करो।" शिव जी आखन लगे, "कोह्दे कन्नै करां ब्याह्? मेरी घर आह्ली ते दक्ष जग च भस्म होई गेदी ऐ, सती होई गेदी ऐ। हून मी अगुआं दा प्रण पाई ओड़े दा, ब्याह् गै निं करना।" नारायण बोले, विष्णु बोले, बोले, "बाबा, उ'ऐ सती जेह्ड़ी दक्ष जग च भस्म होई ही, उ'ऐ सती इस मौके राजे हिमाचल दे घर पार्वती बनियै आई दी ऐ। 7 साल दी उम्र च थुआड़ी तपस्या करन आई ही, अज्ज 3000 साल होई गे उसी तपस्या करदे, शिव शिव जपा दी ऐ। महाराज जी, ओह्दे तप कन्नै सारे लोक कंबी गे न। ओह् सब कुछ खाना छोड़ी बैठी दी ऐ, गंगा जल भी पीना छोड़ी बैठी दी ऐ। बस, नमः शिवाय, नमः शिवाय, इ'यां पत्थर होई गेदी ऐ। धन्य है माता जगदम्बा पार्वती, प्रणाम करो माता पार्वती गी, जिदा उसी याद करने कन्नै ना शंकर भगवान मिली जंदे। पार्वती दी किरपा दे बगैर शंकर नेईं मिलदे। उ'ऐ मलाने आह्ली। जीव गी शिव कोल उ'ऐ मलांदी ऐ। उ'ऐ पार्वती राधा बनी गेई, उ'ऐ पार्वती सीता बनी गेई, उ'ऐ पार्वती सरस्वती बनी गेई, उ'ऐ जगदम्बा बार-बार अवतार लै दी, उ'ऐ। महाराज जी, उस्सा समें शिव जी ने जिसलै पार्वती दी कथा सुनी नारायण कोलों, भई महाराज जी, तुसें गी पाने लेई नारद कोलों मंत्र लेदा ऐ, अदुआं दा ओह् मंत्र जप्पा दी ऐ, घर निं गेई, 7 साल दी ही, बियाबान जंगल दे विच बैठी दी ऐ, शिव शिव जप्पा दी ऐ। प्रभु, जे पार्वती मरी गेई ते तुसें गी कलंक लग्गी जाना। कौन थुआड़ी भक्ति करग? आहा, जिसलै पार्वती दी कथा सुनी, शंकर भगवान दा मन पार्वती आह्ले पासै खचोया। तप केह् निं करदा महाराज जी? ओह् शिव जी जेह्ड़े ज्ञान देआ दे हे, अज्ज शिव जी दा मन पार्वती आह्ले पासै खचोन लगी पेआ। शंकर भगवान ने आखेआ, "देवताओ, मी थुआड़ी हैनी मन्ननी, मी अक्खें दिक्खङ ते कन्नें सुनङ। भला मेरे लेई तप करा दी ऐ जां इ'यां गै? जाओ तुस, मिगी पैह्ले मतेहान लेई लैन देओ, परीक्षा लेई लैन देओ।" उस्सा मौके देवता चली गे। शंकर भगवान ने सप्त ऋषियें गी बुलाया, सत्तें ऋषियें गी। सत्त ऋषि हाजर होई गे, बोले, "बाबा, केह् आज्ञा ऐ?" शंकर भगवान आखन लगे, "सत्त ऋषियो, पार्वती ने नारद कोलू गुरु मंत्र लेदा ऐ ते मेरा तप करा दी ऐ गंगा दे किनारे, हिमालय उप्पर। जाओ, ओह्दी परीक्षा लैओ, भला सच्चें गै मेरे नां दा तप करा दी ऐ जां झूठा ते निं करा दी? कुतै होर ते निं मन ओह्दा अड़के दा?" पक्की गल्ल ऐ, जब तक मन साढ़ा इक पासै निं लगग, तब तक सानू सिद्धि प्राप्त नहीं। साढ़ा ते ओह् स्हाब ऐ, गंगा गे ते गंगा दास, जमुना गे ते जमुना दास, शिव जी दे गे ते जय भोलेनाथ, ते वृंदावन गे ते जय बांके बिहारी। उल्ले बांके बिहारी दा तिलक लाई लैना, ते जिल्ले शंकर भगवान दे गे ते महाराज फिर तिलक दूआ होई जाना। हैं? इ'यां जादूगर आंह्गर लेखा अस रूप बदलने आं। साढ़ी चलाकी गी ते भगवान बी निं नमस्कार करा दा होना। भी इन्ने चलाक बंदे न। चलाक बंदे लेई परमात्मा दे घरा दा दरवाजा बंद होंदा। चलाक बंदा रब्ब गी निं पाई सकदा। इक जेह्दे अंदर मैं होंदी, ओह् बी रब्ब गी निं पाई सकदा। सत्त ऋषि उस जगह आए जित्थै पार्वती तपस्या करा दी ही। तप दी मूर्ति, जटाजूट होई गेदा उप्पर, जटाजूट। गौर वर्ण, नमः शिवाय, नमः शिवाय, इक्को शब्द अंदरा निकला दा। बस, एह् तप होंदा महाराज। मन गै निं लग्गे ते फिर केह् भजन? सप्त ऋषि आए, पार्वती ने जिसलै सप्त ऋषियें गी दिक्खेआ, प्रणाम कीता, उ'नेंगी फल खाने गी दित्ते, उ'नेंगी जल पलाया, सेवा कीती पार्वती ने। एह् नहीं छड़ा तप गै करदी, साधु ब्राह्मण दी सेवा भी करदी ही। मां जगदम्बा साधुएं दी सेवा कीती, फल फुल खलाया। दस्सो, हे ब्राह्मण देवताओ, मैं केह् सेवा करां? केह् आज्ञा मेरे लेई? सप्त ऋषि आखा दे, गौरा, तू राजे हिमाचल दी कन्या होइयै इन्ना कठोर तप की करा दी? कोह्दे वास्ते इन्ना कठोर तप करा दी? किन्ना सुंदर तेरा शरीर ऐ, तू अपने शरीर गी की फूका दी ऐ? की बर्बाद करा दी ऐ? कोह्दे लेई करा दी ऐ? ते शिव जी ने भेजे दा हा। पार्वती आखन लगी, हे ऋषियो, केह् सनां तुसेंगी? इ'यां मंगेरी लाल आह्ले सपने न, मेरा मन हठ करी बैठे दा ऐ कि शिव गी पति बनाना ऐ, शिव गी पाना ऐ, पर इन्नी मेरी औकात है नहीं। केह् आखा दी? इन्नी मेरी औकात है नहीं, पर मन ने हठ फड़ी लेदा ऐ कि मैं शिव पाना ऐ। पार्वतियो, मूंह निक्का ते गल्ल ऐ बड्डी, माफ करेओ। हून मेरा मन जिद्द करी बैठे दा ऐ शिव गी पाने लेई, ते जिन्ने धड़ी मिगी शिव मिले नेईं, इन्ने धड़ी एह् पार्वती वापस निं जाई सकदी। शिव गी पाइयै वापस जाग, चाहे मिगी करोड़ जन्म लैने पौग, लेकिन मैं शिव दी रौह्ङ, शिव गै मेरे रौह्ग। सप्त ऋषि आखा दे, "तूं ते पागल आ, तूं ते शदैन आ, एह् पागलें आह्ला हठ। शिव कन्नै ब्याह करियै तुगी केह् लब्भना? ओह्दा ते घर घराट गै कोई निं ऐ, ओह्दा ते रिश्तेदार गै कोई निं ऐ, ओह्दे ते माता पिता गै कोई निं ऐ, ओह्दे कन्नै भूत प्रेत चलदे न, और ओह् शमशान घाट दे बिच रौंह्दा ऐ, मड़ियें मसानें च रौंह्दा ऐ, हैं? कल्ला गै डमरू बजांदा रौंह्दा ऐ, कल्ला गै नचदा रौंह्दा ऐ। ओह्दे कन्नै ब्याह करियै तूं गौरा, राजे हिमाचल दी पुत्री, ओह्दे कन्नै ब्याह करियै तुगी केह् थ्होग? छोड़ एह्कड़ी जिद्द, उठ, तेरा ब्याह नारायण कन्नै कराने आं। बैकुंठ बिच रौह्गी, हजारां सेवादार तुगी पक्खी झोलने आह्ले, हजारां दासियां तेरे कपड़े प्रैस करने आह्लियां। नारायण बैकुंठ बिच वास करना, जित्थै लक्ष्मी ऐ, उत्थै तेरा ब्याह करवाने आं। छोड़ परे, कैह्दे लेई उस नंग दड़ंग कन्नै तूं ब्याह करना, जेह्ड़ा बांबरा होइयै फिरदा रौंह्दा, जिदे कोई घर घराट निं। तूं सुने दा निं ऐ कि पिछले जन्म च उन्नै अपनी पत्नी ओह्दी सड़ियै मरी गेई ही, ओह्दे कन्नै ब्याह करना? जिन पत्नी दी परवाह निं कीती, तूं ओह्दे कन्नै ब्याह करना? छोड़, तेरा नारायण कन्नै ब्याह करवाने आं। पार्वती आखा दी, "ऋषियो, जे तुस पैह्ले औंदे ते खरे में थुआड़ी गल्ल मन्नी लैंदी, पर हून एह् जेह्ड़ा मन ऐ ना, एह् जिद्द करी बैठे दा। एह् मन हून शिव दा होई गेदा ऐ, एह् शिव दा रौह्ग। एह्कड़ा जन्म छोड़ो, कदें मेरे 100 जन्म बी लग्गी जाग न, मैं शिव गी पांग, मैं होर कुसै गी निं पांग। मैं सपने च बी कुसै गी अपना पति निं मन्नी सकदी, सुआ शंकर भगवान दे।" धन्य है माता पार्वती, धन्य है माता पार्वती। पतिव्रतें च नंबर 1 महाराज। लक्खां अवगुण दस्से। असेंगी माड़ा जेहा कोई कड़माई करा दे होचै, माड़ा जेहा आखी ओड़चै, मुड़ा इ'यां ते अस फट तोड़ी ओड़ने कुसा दी सुनियै। पर दिक्खो पार्वती, दृढ़ विश्वास। तां उन्नै आखे दा ऐ, मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचम भजन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 बिन सतसंग विवेक न होई, बिनु राम कृपा बिन सुलभ न सोई। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा। जा नहीं ले कोई जाननहारा। जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 शंकर भगवान की जय जय। पार्वती आखा दी, ऋषियो, तुस पैह्ले औंदे ते में थुआड़ी गल्ल मन्नी लैंदी, पर हून एह् मन च शिव बस्सी गेदा ऐ। इस मना च, मंदर च शिव बस्सी गेदा ऐ। हून चाहे कुआरी रौह्ङ, चाहे होर बी 100 जन्म लैने पौग, लेकिन पति बनांग ते शंकर भगवान गी बनांग। वाह पार्वती तेरी नमस्कार, नमस्कार, नमस्कार। जिसलै सत्तें ऋषियें सुनेआ, "ए ऋषियो, हून तुस बापस जाओ, हून मिगी थुआड़ा उपदेश जेह्ड़ा अच्छा निं लग्गा दा, मिगी ओह् शैल लगदा ई जेह्ड़ा मिगी भोले बाबा दी गल्ल सनाए, जेह्ड़ा मिगी मेरी शिवजी दी गल्ल सनाए, मिगी उ'ऐ मनुक्ख शैल लगदा ई, बाकी मिगी कोई शैल निं लगदा।" उस्सा समें सत्तें ऋषियें प्रणाम कीती पार्वती, "हे जगदम्बा, जय हो जगदम्बे मैया की जय हो, तू ते साक्षात देवी जगदम्बा, कैली तेरे बगैरा शिव गी कु'न पाई सकदा ऐ?" उस्सा मौके सत्त ऋषि वापस गे, उ'नें शंकर भगवान गी सनाया, "भोले बाबा, पार्वती दा निश्चा पक्का ऐ, विश्वास पक्का ऐ, तुस हून ब्याह करने आह्ली गल्ल करो।" शिव जी ने आखेआ, "चलो फिर त्यारी करो, पैह्ले में बी परीक्षा लेई आना।" भोले बाबा ने इक बुड्ढा जेहा ब्राह्मण बनेआ, बुड्ढा ब्राह्मण, 100 साल दा बुड्ढा बनियै आया शिव जी। जित्थै पार्वती तपस्या करा दी ही ना, उत्थै बोलन लगी पेआ, "नारायण, नारायण, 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 नारायण।" जानियै करन लगी पेआ, शिव शिव निं जप्पा दा, नारायण नारायण जप्पा दा। फिर पार्वती गी गुस्सा आवे। उस्सा मौके पार्वती ने दिक्खेआ कोई ब्राह्मण आया, प्रणाम कीती। ब्राह्मण गी प्रणाम करियै पुच्छेआ, "प्रभु, केह् लैगे ओ? फल लैगे ओ, जल लैगे ओ, केह् लैगे ओ?" सेवा कीती। ब्राह्मण आखन लगा, "पार्वती, मेरा मन करा दा ऐ कि तू मेरे कन्नै ब्याह करी लै, क्योंकि में बुड्ढा होई गेदा, मिगी कोई सेवा करने आह्ली चाहिदी, इस करियै तू मेरे कन्नै ब्याह कर लै।" ओह् जेह्ड़ियां पार्वती दियां दो सखियां हियां ना, जया ते विजया, उ'नें बुड्ढे गी फड़ेआ ते आन तलाऽ दे बिच सुट्टेआ। उ'नें आखेआ, "साढ़ी गौरां गी, इस बुड्ढे गी जाऽ निं औंदी, 100 साल दा बुड्ढा, साढ़ी गौरां 15-16 साल दी, केह् आखा दा, में ब्याह करना तेरे कन्नै?" शंकर भगवान कोल तलाऽ हा, जि'यां तलाऽ च बड़े ना, ते शिव जी ने मगरमच्छ दा इक रूप बनाया, ते उस मगरमच्छ ने ब्राह्मण दा गिट्टा फड़ी लेआ। ओह् ब्राह्मण कु'न हा? शिव जी। ते मगरमच्छ बी माया कन्नै बनाए दा हा। ओह् मगरमच्छ ब्राह्मण गी बिच खिच्चा दा, ते बुड्ढा ब्राह्मण आखा दा, "पार्वती बचा, पार्वती बचा।" हुन पार्वती सोचा दी कंढे खड़ोइयै, जे इस बुड्ढे दा हत्थ फड़नी आं ते में पतिव्रता आं, इस बुड्ढे दियां नजरां भैड़ियां न, जे में इस हत्थ फड़ियै बाहर कड्ढनी आं ते मेरा पतिव्रता धर्म निं टुट्टी जाए, ते जे में नेईं कड्ढनी आं ते कुतै बुड्ढे गी खाई निं ओड़े मगरमच्छ, मिगी ब्रह्म हत्या दा पाप निं लग्गी जाए। केह् करां, मी संकट च पेई गेई।" शंकर भगवान गी याद कीता, बोले, "बाबा, हून मेरी रक्षा करेआं।" पार्वती ने जि'यां उस बुड्ढे ब्राह्मण दा हत्थ फड़ियै बाहर कड्ढन लगी, उसे बुड्ढे ब्राह्मण चों शंकर भगवान प्रगट होई गे। बोले, बोले बाबा महादेव की जय। शंकर भगवान प्रगट होई गे, आखन लगे, "जा पार्वती, तेरी परीक्षा च तू पास होई गेई, जा हून तू चल मेरे कन्नै, तू ब्याह करना ना मेरे कन्नै, चल ब्याह कर, चल मेरे कन्नै कैलाश।" पार्वती आखन लगी, बोले, "बाबा, मैं भारत देश दी धी आं, एह् भारत देश ऐ, एह् कोई बाहरले मुल्ख थोड़े ने कि अपनी मर्जी कन्नै ब्याह करी लैं। ओह् ते बाहरले मुल्खें च होंदे अपनी मर्जी कन्नै ब्याह। एह् भारत देश ऐ, ऋषियें मुनियें दी धरती, ऋषियें मुनियें दी संतान। ऋषियें सानू गोत्र दित्ते दा बई, अस ऋषियें दी संतान आं।" ते उन्नै आखेआ, "एह् भारत देश ऐ, भारत देश दी धी अपनी मर्जी कन्नै नेईं जाई सकदी। तुस मेरे पिता कोलों मेरे बारे च जाइयै आखो, मेरे हत्थ मंगो, फिर मी थुआड़े कन्नै चलंग। अपनी मर्जी कन्नै मी थुआड़े कन्नै नेईं चली सकदी।" धन्य है मां पार्वती। तां महाराज जी, पार्वती गी लोक हर कोई पूजदा ऐ। सीता ने भी पार्वती दी पूजा करियै राम पाया हा। रुक्मणी ने भी पार्वती दी पूजा करियै कृष्ण पाया हा, क्योंकि पार्वती सनातन धर्म दी मूल स्त्री ऐ। सनातन धर्म दी जाच सिक्खनी ते पार्वती कोल। आखा दी ना, मेरे पति कोल जाओ, तुसेंगी मेरे पिता कोलों मेरा हत्थ मंगने पौग, मेरे लेई डिमांड करने पौग, नेईं ते भोले बाबा, मैं मुड़ियै तप पर बेही जांग। फिर भी तपस्या करंग जे तुसें ऐसा नेईं करगे ओ। शंकर भगवान ने आखेआ, "तप निं करेआं, अग्गें तेरा हड्डियां रेही गेदियां न, हड्डियें दा पिंजरा रेही गेदा, अग्गें तू शरीर फूकी ओड़ेआ, तप निं करेआं, तू जा घरा गी, ते मी तेरे पिता कोल आना तेरा हत्थ मंगने वास्तै।" हून दिक्खो, मां प्यो होंदे ते तां ते कोई औंदा, कोई मां निं, कोई प्यो निं, कोई रिश्तेदार निं, ते फिर आपूं गै जाना। पार्वती घरा गी चली गेई, तप छोड़ियै। राजे गी पता लग्गा, मेरी बेटी आवा दी ऐ। राजे ने बाजें कन्नै, ढोलें कन्नै अपनी बेटी दा स्वागत कीता। चेहरे पर रौनक। राजा हिमाचल समझी गेआ कि मेरी बेटी दी मनोकामना पूरी होई। राजे ने बड़ी खुशी मनाई। पुच्छेआ, "बेटी, केह् वरदान दित्ता भोले बाबा ने?" उन्नै आखेआ, "भोले बाबा मन्नी गे न, पर उ'नें औना ऐ थुआड़े कोलू मेरा हत्थ मंगने लेई।" "कदूं औना?" "पिता जी, होई सकेआ कल औन, सोमवार।" अच्छा, राजे ने त्यारी करी ओड़ी कि कल भोले बाबा ने आना, पूरा भाई संगारी ओड़ो पूरा मैह्ल, शंकर भगवान औने कल। ते जिसलै पूरी त्यारी श्यारी करी ओड़ी ते भोला बाबा जादूगर बनियै आई गे, मदारी आह्ला बनियै डमरू बजाया, डमरू बजा दा ते मदारी आह्ला खेल खेलना शुरू करी ओड़ेआ। बड़ा शैल मदारी आह्ले, तुसेंगी पता मदारी करदे निं ऐ, लीला करा दे हे। जिसलै रानी मैना कोल पता लग्गा कि कोई मदारी आह्ला बड़ा शैल आए दा करने आह्ला, उन्नै आखेआ राजे ने, "उसी मैह्लें च बुलाओ।" मैह्लें च बुलाया, "भाई मदारी कर इत्थै।" केह् पता कि इ'यै शिव जी ऐ। मदारी आह्ला लाई ओड़ेआ, सारे लोक कट्ठे होइयै मदारी दिक्खन। भोले बाबा मदारी करा दे हे। जिसलै मदारी खत्म होई गेई ते राजे ने आखेआ, "भाई बोल, तेरे किन्ने पैसे? तू मदारी दस्सी ऐ, जादू कीता, किन्ने पैसे?" आखन लगा, "राजा, जो मी मंगगा सो देगा।" उन्नै आखेआ, "बोल।" उन्नै आखेआ, "अपना गौरा दा हत्थ मिगी देई ओड़।" राजा आखा, "ओह् सदाइयै गी बाहर कड्ढो इसी, मदारी आह्ले कन्नै कुड़ी ब्याह मी, मैं जादूगरा कन्नै कुड़ी ब्याह।" ते पार्वती ने जिसलै अक्खां बंद करियै दिक्खेआ, "हो, एह् ते मेरा भोला बाबा ऐ, एह् ते मेरा शंकर भगवान ऐ।" उस्सै मौके माता पार्वती ने अपने पिता गी आखेआ, "पिता जी, एह् शिव ऐ, शिव दी माया गी कोई खरे न केह्ड़ा रूप बनाइयै डमरू बजाई ओड़ना।" एह् भोले बाबा, भोले बाबा शंकर भगवान अग्गें प्रणाम कीती। शंकर भगवान प्रकट होइयै, बड़ा सुंदर रूप, बड़ा सुंदर, लक्खां कामदेव बी, मतलब, इन्ना सुंदर शिव जी दा रूप, मत्थे उप्पर चंद्रमा, जटें दा मुकुट, शेषनाग गला च, हाय, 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 क्या सुंदर स्वरूप ऐ। खुश होइयै राजा ते रानी, रिश्ता होई गेआ। शंकर भगवान गी राजे हिमाचल ने आखेआ कि तुस बरात लेई आओ महाराज जी, अस इद्धर त्यारी करने आं, तुस बरात लेई आओ। उस्सै मौके शंकर भगवान कैलाश पर गे, ब्रह्मा, विष्णु, सारे देवी देवतें गी सद्देआ, भई बरात त्यार करी लैओ, जिन जिन बराती जाना। महाराज जी, देवता भी आई गे, अपना अपना टोलियां बनाइयै सब देवता आई गे, विष्णु, ब्रह्मा, इंद्र, कुबेर। फिर शंकर भगवान ने डमरू बजाया कैलाश दे उप्पर, डम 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 डम। महाराज जी, करोड़ें दे स्हाबा भूत प्रेत डैना चड़ेलां कट्ठियां होइयां। टीलां मारदे मारदे आई गेइयां चड़ेलां भी उत्थै, बाल खलारे दे। बाल खलारे दे चड़ेलां, भूत, डैना सब कट्ठियां करी लेइयां। अपशकुन, ग्रैह् सब आई गे। जिल्ले देवतें दिक्खेआ, ओहो, एह् केह्ड़ी बरात आई? शिव जी ने आखेआ, "भई मेरे ब्याह च कोई भी नहीं रौह्ग, सब कोई बराती जाग। डैना भी जागन, भूत भी जागन, चड़ेलां भी जागन।" चड़ेलां ओह् होंदियां जि'नें बाल खलारे दे होंदे। पिच्छे जे 4 बजे दो जनानियां जेह्ड़ियां ना सड़का दे बिच योगा करा दियां ते बाल उ'नें खलारे दे। सड़का बिच कुतै योगा करा दियां होनियां ते बाल खिल्लरे दे होंदे डैने आह्ले, चड़ेलें आह्ले। ओह् योगा हा करा दियां, न्हेरा हा। इक बंदा मोटरसाइकल पर जा दा हा बेचारा ड्यूटी उप्पर, ओह्दी कुतै ड्यूटी होनी ऐ दूर ते न्हेरे जा दा हा। ते ओह् चड़ेलां दोऐ करा दियां हां योगा। अजकल लोक सड़कें पर योगा भी अपने घरें करा करो, सड़कें पर करो, ओह्दी बांह् गै तोड़ी ओड़ी उ'नें। ओह् बेचारा मोटरसाइकला पर जा दा हा स्पीड च ड्यूटी पर, साढ़े कोल दी गै गल्ल ऐ। ते ओह् सड़का च योगा करा दियां हियां, सिर ख'ल्ल कीते दा उ'नें ते बाल हे खिल्लरे दे। ओह् बेचारे ने सोचेआ खरे चड़ेलां न, ओह् कंबी हत्थ ते ओह् डिग्गी पेआ। ओह् डरदा गै डिग्गी पेआ भी कोई चड़ेलां न। एह् बांह् बी बेचारे दी टुट्टी, चंडीगढ़ लेने पेआ उसी। इस करियै योगा करने होंदे ते अपने घरें करना, सड़कें पर निं करना, मत कुसै गी चंडीगढ़ पजाई ओड़ो। तो मैं सना दा हा, उस समय भी जिसलै सारे आए, विष्णु ब्रह्मा आखन लगे, "महादेव, एह् बराती जाने, एह् अपशगन बराती जाने, अपशगनें गी ते लोक घर निं बड़न दिंदे, एह् बी बराती जाङन थुआढ़े, ग्रैह्, अपशगन, भूत, प्रेत, चड़ेलां, सब बराती।" भोले बाबा ने आखेआ, "गल्ल सुनो मेरी, जिसलै राम दी बरात गेई ही ना, जनक राजे दे घर राम दी बरात, ते उसलै बी बेचारे त्यार होइयै आए हे, अपशगन, भूत, प्रेत, ते उसलै देवतें इ'नेंगी मारी कुट्टियै कड्ढी ओड़ेआ हा। एह् राम दी बरात ऐ, इत्थै अपशगन कोई निं जाग, इत्थै बरात सोह्नी साफ सुथरी होनी चाहिदी।" ते इ'नेंगी जिसलै मारी कुट्टियै कड्ढेआ हा ना, ते रोंदे रोंदे बेचारे शिव जी आखा दा, "मेरे कोल आए हे।" मी पुच्छेआ, "केह् होआ?" आखन लगे, "महाराज, सारी दुनिया राम दी बरात जा दी, सानू हैनी जान देआ दे।" आखा दे, "बरात सोह्नी होनी चाहिदी।" ते मी उसलै इ'नेंगी आखेआ हा, "जाओ, राम दी बराता च तुसेंगी कड्ढी ओड़ेआ, जिसलै मेरी बरात होग ते तुस सारे आई जाओ, तुसेंगी कोई निं कड्ढग।" शिव जी ने वायदा कीते दा हा अपशगनें कन्नै, नेईं ते अपशगन निं लोक ब्याहें च अपशगन, एह् अपशगन होई गे। शिव जी दे ब्याह च ओह् बी I गेदे। जिसलै बरात त्यार होई, सारे अपने अपने आई गे। हून आखन लगे, "बरात ते त्यार होई गेई, पर लाड़ा निं त्यार होए दा, ते लाड़ा निं होग ते बरात कैह्दी?" बराती गी ते रुट्टी तां थ्होनी जे लाड़ा जाग कन्नै। हून शिव जी त्यार गै निं होए दा, आखन लगे, "महाराज जी, जल्दी त्यार होवो, बरात दा टैम होई गेआ।" शंकर बाबा ने आखेआ, "भाई, सारे देवता, ब्रह्मा, विष्णु सब आखन लगे, कोई ना, शिव जी गी बी भाई त्यार करो, लाड़ा गै निं त्यार ते कि'यां बरात जाना?" ते शिव जी ने आखेआ, "भाई, तुस ते सारे त्यार होइयै आई गे ओ, मिगी कोई त्यार निं करग, मिगी त्यार मेरा नंदी करग, मेरा नंदिया बैल मिगी त्यार करग। नंदी, मिगी त्यार कर, मी ब्यौह्न जाना।" नंदी आखन लगा, "प्रभु, मी केह् त्यार करना, मी ते ढग्गां, ढग्गा तुसें गी त्यार करग। जि'यां कोई आखदे नी, कोई बंदा इ'यां सिद्धा सादा होऐ ते लोक आखदे, "यार, एह् ते पूरा ढग्गा ऐ।" महाराज, मी अग्गें ढग्गा, मी तुसें गी त्यार करना? उन्न आखेआ, "नेईं, तू जि'यै लेआ करगा, सोह्ना करगा।" शिव जी दे गण शिवें गी त्यार करा दे ब्याह वास्ते। त्यार करा दे हे, बड़ा सोह्ना त्यार कीता। ताजी चिता दी भस्म मली, शमशान घाट दी सुआह, मत्थे उप्पर चंद्रमा, सच्चे दा चंद्रमा, कोई नकली नहीं ऐ, सच्चे दा चंद्रमा। गला विच शेषनाग, बाह्में उप्पर सप्प, कुंडल पेदे, जटें दा मुकुट, बड़ा सुंदर शरीर। सब चीजां असली, नकली कोई नहीं। जिसलै बरात त्यार होई गेई, बरात जान लगे ते देवतें सोचेआ जे अस पैह्ले अग्गें शिव जी गी कीता ना, पैह्ले अग्गें ते लाड़ा होंदा ते पिच्छे बरात होंदी। जे असें अग्गें लाड़े गी कीता ते लाड़े कन्नै सारे भूत प्रेत अपशकुन चड़ेलां चलनियां, ऐसा निं होवे कड़माई टुट्टी जाए ते साढ़ा कम्म रेही जाए। शिव जी दा ब्याह होग ते एह्दे पुत्तर होग ते तारकासुर मरग। पैह्ले गै कड़माई टुट्टी गेई ते कम्म निं चलना। विष्णु ब्रह्मा सब देवता आखन लगे, "महाराज जी, अग्गें अस चलगे।" कैली कि उ'नेंगी पता कि साढ़ियां टौरां न। इ'यां लाड़ा अग्गें चलदा ऐ, उत्थे बरात अग्गें चली ते शिव जी पिच्छे चले। ते शिव जी ने केह् कीता? नंदी पर बेहियै मूंह अग्गें निं कीता, मूंह दुंबा आह्ले पासै करी लेआ, पिच्छे मूंह करी लेआ। कि कुसै ने पुच्छेआ शंकर भगवान गी कि महाराज जी, तुसें मूंह, लोक अग्गें करियै बौंह्दे, तुसें पिच्छे। उन्नै आखेआ, "मेरे भगत पिछले पासै ते मेरा मूंह भगतें आह्ल होना चाहिदा, तां गै भगतें गी मजा औंदा। जे मूंह मेरा भगतें आह्ल निं होग ते मजा कैह्दा?" तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। भोले दी बरात चली गज बज के, अग्गें तुस सुनदे ओ। तो एह् कथा दा अज्ज पंजमां दिन होई गेआ। 14 तरीक इस कथा दी पूर्णाहुति ऐ। कथा दा समां 11 बजे साढ़े संजू होर से शुरू करी ओड़दे, देवी होर, ते 2 बजे सिद्धा कथा दा टैम। तो इस करियै उसदे बाद च फिर कमेटी ने पूरी संगत लेई लंगर दी व्यवस्था कीती दी होंदी ऐ। खल लंगर बी सारी संगत लेई। अज्ज तुसेंगी पता सोडे दी बी व्यवस्था हा। एह् सब कमेटी दी तरफा एह् सारा कार्यक्रम चला दा ऐ। तो प्रधान जी बी बिच बैठे दे होंदे, सारी कमेटी गै बैठी दी होंदी। सेवादार सेवा भगवान दे चरणें च सेवा करा दे न। भगवान इंदी लंबी आयु करे, तंदरुस्त रखे और ऐसी सेवा करदे रौह्न, ऐसा गै नंद संगतें गी औंदा र'वै। तो एह् लंगर व्यवस्था, एह् सारा सिस्टम जेह्ड़ा ऐ, एह् कैह्दे कन्नै चला दा? जेह्ड़ी तुस इत्थै पर्ची कटांदे, ओह्दे कन्नै गै मंदर दी डेवलपमेंट होआ दी। दिक्खो किन्नियां सोह्नियां पार्कां, किन्ना सोह्ना सिस्टम बनाई ओड़ेआ ऐ, बड़ा सुंदर वातावरण ऐ। जेह्ड़े तुस 10-10 रपेऽ दिंदे ओ, ओह्दे कन्नै सारी डेवलपमेंट होआ दी ऐ। तो एह्दे कन्नै गै लंगर चला दे न, जेह्ड़ी तुस उत्थै पर्ची कटा दे ओ, ओह्दे कन्नै गै सारा सिस्टम चला दा। भोले बाबा दा करने आह्ले भोले बाबा न, पर इ'नेंगी सेवादार, बड़ी बड्डी गल्ल ऐ महाराज जी, ऐसे दरबार दा सेवादार बनना। शिव जी दे गण न एह्, भोले दे गण न। इंदे बी तप न भाई, तप करियै बंदा भोले दा गण बनदा, इ'यां निं बनदा, बड़ी तपस्या कन्नै बनदा। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। आओ इक भजन शास्त्री हुंदे कोलों सुनने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। शास्त्री होर ओम भजन गाङन। नारायण ओम। बोलिए श्री सदगुरुदेव भगवान की जय। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। काठगढ़ च शंकर भगवान गे न महारास दे विच वृंदावन। अग्गें उ'नेंगी रास दे विच प्रवेश नहीं मिला दा। ते पार्वती ने गोपी बनाया शंकर भगवान गी, ते शंकर भगवान कृष्ण भगवान गी मिने मारा दे। क्या आखा दे? जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टियां पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टियां पंजाब दी। श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जट्टियां पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी हां पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टियां पंजाब दी, तेरियां गल्लां जानदी। जट्टी हां पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टियां पंजाब दी। जे श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। अज्ज भगवान दे इस द्वार च आए दे ओ, अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै हाजरी लाओ भगवान दे नां दी। कुछ नहीं, कुतै नहीं गोडे घसदे, 2 मिनट वास्ते भगवान दे नां दी हाजरी लाओ। जय हो। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। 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 जित्थे जाके बह गया ए, ओथे तेरा की वे। जित्थे जाके बह रहा ए, ओथे तेरा की वे। ओ जित्थे जाके बह गया ए, ओथे तेरा की वे। जित्थे जाके बह रहा ए, ओथे तेरा की वे। मेरे नाल अख तू मिला के दिखा, मैं भी जट्टियां पंजाब दी। मेरे नाल अख तू मिला के विखा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टियां पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल। जय हो। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। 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 तन्ने ने खोआ के रोटी आपूं पिच्छे खादी ऐ। तन्ने ने खोआ के रोटी आपे पिच्छों खादी ऐ। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टियां पंजाब दी। मेरे घर मक्खन खिला के विखा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टियां पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। चोरी चोरी श्यामा तुसी नैना लड़ांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी नैना लड़ांदे ओ। नैना लड़ांदे ओ ते लगन लगांदे ओ। नैना लड़ांदे ओ जी, लगन लगांदे ओ। नैना लड़ांदे ओ ते लगन लगांदे ओ। नैना लड़ांदे ओ जी, लगन लगांदे ओ। पर मेरे नाल अख तू मिला के दिखा, मैं भी जट्टियां पंजाब दी। मेरे नाल अख तू लड़ा के विखा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं बी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हाँ। श्री राधे। चोरी चोरी श्यामा तुसी वृंदावन जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी वृंदावन जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ जी रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ जी रासां रचांदे ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के विखा, मैं भी जट्टी हाँ पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के विखा, मैं भी जट्टी हाँ पंजाब दी। श्री राधे, हरि बोल, जय हो। चोरी चोरी श्यामा तुसी मधुबन जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी मधुबन जांदे ओ। कुंज गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। कुंज गली जांदे ओ जी मक्खन चुरांदे ओ। कुंज गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। कुंज गली जांदे ओ जी मक्खन चुरांदे ओ। पर मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे घर मक्खन चुरा के विखा, मैं भी जट्टी हाँ पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हाँ पंजाब दी। जट्टी आं पंजाब दियां, दासी आं जनाब दी। जट्टी हाँ पंजाब दी, दासी हाँ जनाब दी। जट्टी आं पंजाब दी, पर दासी आं जनाब दी। जट्टी हाँ पंजाब दी जी, दासी हाँ जनाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हाँ पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हाँ पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हाँ पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हाँ पंजाब दी। जय जय श्री राधे श्याम। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। आरती दे विच जेह्ड़ी कोई त्रुटि रेही ऐ, ओह् पूरी होई जंदी। सारे अपनी अपनी जगह खड़े होइयै भोले बाबा दी आरती। ओम नमः शिवाय। हरि ओम जय शिव ओमकारा। स्वामी हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। भोले वाले। नाथ महा शिव अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे। बोले पंचानन राजे। सानन गरुड़ासन वाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज। 10 भुज ते सोहे, बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखते, तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। हरि ओम हर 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 महादेव। अक्षर माला वन माला मुंड माला धारी, बोले मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे, भोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर वागंबर, बोले वागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता, जग करता जग हरता, जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदाशिव जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मादे। ओम अक्षर के मादे ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकार, बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदाशिव, बोले बालेनाथ महाशिव वरदानी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनि देव दा। बोल सांचे दरबार की जय। शनि भगवान दा भी मंदिर है इत्थे खलके पासे। शनि महाराज दा बड़ा सोहना दरबार, ओहदे भी दर्शन करो। जयकारा वीर बजरंगे हर हर महादेव शिव शंभो। तो सारे नवेद लेइयै जाना, सारी संगत लेई प्रसाद है, सारे प्रसाद लेइयै जाना।